प्रभु ने हमको एक अच्छा मौका दिया है। കർത്താവിന്റെ വചനത്തിന് മുമ്പിൽ നമുക്ക് വളരെ താഴ്മയോടെ കർത്താവിന്റെ വചനം സ്വീകരിക്കാനുള്ള ഒരുക്കത്തോടെ ആയിരിക്കാം. आओ हम प्रभु की उपस्थिति में नम्र होकर और प्रभु का वचन को नम्रता से ग्रहण करने का मनोवस्था में आए। ഇന്ന് നമ്മള് യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം 6-ാം അധ്യായം, आज हम लोग യോഹന്നാ का सुसमाचार उसका 6वां अध्याय അതിന്റെ 57-58 വാക്യങ്ങളിൽ നമുക്ക് കർത്താവിനെ ഭക്ഷിക്കുന്നത് എങ്ങനെയെന്നുള്ള ഒരു വിവരണം തന്നിട്ടുണ്ട്. वहां पर 57 और 58 में जब हम पढ़ते समय में प्रभु को किस रीति से हमें भाग लेना है करके वहां पर हमें लिखा है। അവിടെ 57 വായിക്കുന്നത് 57 में हम पढ़ते हैं, जैसा जीवित पिता ने मुझे भेजा और मैं पिता के कारण जीवित हूँ, वैसा ही वह भी जो मुझे खाएगा मेरे कारण जीवित रहेगा। जो रोटी स्वर्ग से उतरी यही है, बापदादों के समान नहीं कि और मर गए। जो कोई ये रोटी खाएगा वह सर्वदा जीवित रहेगा। നമുക്ക് ഒരു ശരീര ജീവനുണ്ട്. हम जानते हैं कि हमारा एक शारीरिक जीवन भी है। ആ ശരീര ജീവൻ നിലനിർത്താൻ വേണ്ടി നമ്മൾ ഭക്ഷണം കഴിക്കും. ഒരു ദിവസം 2, 3, 4 നേരം നമ്മൾ ഭക്ഷണം കഴിക്കാറുണ്ട്. और ये शारीरिक जीवन को टिकाए रखने के लिए, बनाए रखने के लिए हम लोग भोजन खाते हैं, दिन में 2 बार, 3 बार, 4 बार। നമ്മള് രക്ഷിക്കപ്പെട്ടതിന് ശേഷം നമുക്ക് നിത്യജീവനുമുണ്ട്. परंतु उद्धार पाने के बाद अभी हमारे पास अनंत काल का जीवन भी है। അപ്പോൾ ഈ നിത്യജീവനോടുള്ള ബന്ധത്തിലാണ് കർത്താവ് പറയുന്നത്, എന്നെ തിന്നുന്നവൻ എൻ മൂലം ജീവിക്കും. इस अनंत काल के जीवन के विषय में प्रभु कहता है कि जो मुझे खाएगा वो मेरे कारण जिएगा। അപ്പോൾ ശാരീരിക ജീവൻ നിലനിർത്താൻ ഒരു നിരന്തരമായ ഭക്ഷണക്രമം ഉള്ളതുപോലെ തന്നെയാണ് ആത്മീയ ജീവൻ നിലനിർത്താനും ഒരു നിരന്തരമായി കർത്താവിനെ ഭക്ഷിക്കേണ്ടിയിരിക്കുന്നു. जिस तरह शारीरिक जीवन को बनाए रखने के लिए, चलाने के लिए हम लोग शारीरिक भोजन खाते हैं, उसी तरह आत्मिक जीवन के बढ़ोतरी के लिए, उन्नति के लिए हमें प्रभु को खाना जरूरी है। നമുക്ക് എങ്ങനെയാണ് അത് കർത്താവ് അത് ഒരു അക്ഷീയ രീതിയിലാണ് പറഞ്ഞിരിക്കുന്നതെങ്കിലും അതിന്റെ ആത്മീയ അർത്ഥം നമ്മുടെ അനുദിന ജീവിതത്തിൽ അതിന്റെ സ്ഥിരത നമുക്കുണ്ടെങ്കിലേ ഒരു നിരന്തരമായ ഒരു ആത്മീയമായ ഒരു ബലം നമുക്ക് കിട്ടുകയുള്ളൂ. तो प्रभु भले ही उसको स्वाभाविक रीति से उदाहरण लेकर वो बोला गया है, तो भी उसको हमें उसका आत्मिक अर्थ हमें समझना है। उस आत्मिक अर्थ को समझकर उसमें बना रहेगा तो ही हमारा आत्मिक उन्नति होगा। അപ്പൊ എന്താണ് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞാൽ നമുക്ക് ആത്മീയ അർത്ഥം എങ്ങനെയാണ് യേശുവിനെ തിന്നാൻ പറ്റും? तो अभी प्रभु को खाए करके बोलते समय में उसको हम कैसा समझ सकते हैं? പഴയ നിയമത്തിൽ പലപ്പോഴും സിംബോളിക്കലായിട്ട് മനുഷ്യന്റെ അധരത്തെ അല്ലെങ്കിൽ വായെ ഹൃദയത്തോട് ബന്ധപ്പെടുത്തി പറഞ്ഞിട്ടുണ്ട്. पुराने नियम में चिन्ह स्वरूप जब हम पढ़ते समय में बहुत बार चिन्ह के रूप में जो होठ है उस होठ को हृदय के साथ तुलना किया है। നമുക്ക് ഒരു ഉദാഹരണം വായിക്കാം. उसके लिए एक उदाहरण को हम पढ़ेंगे। 81-ാം സങ്കീർത്തനം भजन संगीता 51 അതിന്റെ 10-ാം വാക്യത്തിൽ നമ്മൾ വായിക്കുമ്പോൾ उसको 51 का 10 में हम पढ़ते हैं, ഞാൻ നിന്നെ മിസ്രയീമിൽ നിന്ന് കൊണ്ടുവന്ന ദൈവമാകുന്നു. मैं वो परमेश्वर हूँ जो तुमको मिस्र देश से बाहर लाया। അതുകൊണ്ട് നീ എന്ത് ചെയ്യണം? इसलिए तू क्या करना? परमेश्वर मेरे अंदर शुद्ध मन उत्पन्न कर और मेरे भीतर स्थिर आत्मा नए सिरे से उत्पन्न कर। 81 Psalms 81 verse अच्छा सॉरी, Psalms 81 का 51 का नहीं, Psalms 81 का 10 में हम पढ़ते हैं, तेरा परमेश्वर यहोवा मैं हूँ जो तुझे मिस्र देश से निकाल लाया है, तो अपना मुंह पसार मैं उसे भर दूंगा। നിന്റെ ഞാൻ നിന്നെ മിസ്രയീമിൽ നിന്ന് കൊണ്ടുവന്ന് പറയുമ്പോൾ അവിടെ മിസ്രയീമിലെ അടിമത്തത്തിൽ നിന്ന് അരാജകത്തിൽ നിന്ന് കൊണ്ടുവന്ന് നല്ല ദേശത്ത് കൊണ്ടുവന്നത് കൊണ്ട് നിന്റെ വായ് വിസ്താരത്തിൽ തുറക്ക എന്ന് പറഞ്ഞ അർത്ഥം അത് അവന്റെ ഹൃദയം നിന്റെ ദൈവമായ യഹോവയെ പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടും പൂർണ്ണ ആത്മാവോടും പൂർണ്ണ ശക്തിയോടും കൂടി സ്നേഹിക്കാൻ നിന്റെ ഹൃദയം തുറക്കണമെന്നാണ് കർത്താവ് ഉദ്ദേശിക്കുന്നത്. तो यहाँ पर जब प्रभु वाक्य 10 में क्या उद्देश्य कर रहा है कि परमेश्वर वो परमेश्वर है जो तुम्हें अद्भुत रीति से मिस्र देश से तुम्हें बाहर निकाला, और क्योंकि तुम लोग उस मिस्र देश में तुम लोग बंदीगृह में फंसे हुए थे, गुलामी में तुम लोग जी रहे थे, उस सब परिस्थिति से मैंने तुमको छुटकारा देकर तुमको आजादी देकर बाहर निकाला। इसलिए तुम क्या करना, तुम अपने मुंह को पसारो, यानी कि मुंह को खोलो। मतलब क्या है, वो हृदय के विषय में बोला गया है। जब वचन में पढ़ते समय तुम मुझे पूर्ण हृदय से, पूर्ण मन से, पूर्ण आत्मा से तुम मुझे प्रेम करो बोलते समय में उस अवस्था के लिए बोला है कि अपना मुंह को पसारो। അപ്പൊ അക്ഷരീയമായിട്ട് നമ്മള് ഭൗമിക ശരീരത്തിന് നമ്മുടെ അതരം തുറന്ന് വാ തുറന്ന് ആഹാരം നമ്മള് സ്വീകരിക്കുന്നത് പോലെ നമ്മുടെ ഹൃദയം തുറക്കുന്ന ക്രിസ്തുവിനെ സ്വീകരിക്കുന്നതിനെയാണ് പുതിയ നിയമത്തിൽ അംഗീകരിക്കുന്നതിനെയാണ് തിന്നുക എന്നുള്ള അർത്ഥമാക്കുന്നത്.
तो हम लोग जिस तरह स्वाभाविक रीति से शारीरिक भोजन खाने के लिए हमारा अपना मुंह खोलकर हम लोग खाना खाते हैं ताकि वो भोजन अंदर जा सके, उसी रीति से आत्मिक रीति से हम देखते समय में हम लोग हृदय को खोलकर प्रभु को विश्वास करने का विषय को कहता है प्रभु को खाना। അപ്പൊ നമ്മൾ ആഹാരം കഴിക്കുമ്പോൾ ആ ആഹാരത്തിന് ടേസ്റ്റ് നമ്മള് നല്ലതുപോലെ രുചിച്ചറിയുന്നുണ്ട്. तो हम जब भोजन को खाते समय में उस भोजन का स्वाद को हम अच्छी तरह से चखते हैं। അപ്പോൾ നമ്മുടെ ഭൗമിക ഭക്ഷണം നല്ലതാണെന്ന് സെൻസ് ഓർഗൻ വഴി സെൻസ് ചെയ്ത് അറിയുന്നത് പോലെ ദൈവം മിസ്രയീം ദേശ അടിമത്തത്തിൽ അരാജകത്വത്തിൽ ആയിരുന്ന അവസ്ഥയിൽ നമ്മളെ കൊണ്ടുവന്ന് കനാൻ ദേശത്ത് പാലും തേനും ഒഴുകുന്ന ഒരു അനുഭവത്തിൽ കൊണ്ടുവന്നപ്പോൾ ദൈവം നല്ലവനാണെന്ന് ഹൃദയം കൊണ്ട് ടേസ്റ്റ് അനുഭവിക്കുന്നതിനെയാണ് ഇവിടെ തിന്നുക എന്നുള്ള അർത്ഥമാക്കുന്നത്. तो हम लोग जिस तरह भोजन स्वादिष्ट है कि नहीं जानना है तो हम लोग क्या करते हैं, उसको चक्कर देते हैं, वो स्वाद से मालूम पड़ता है कि वो भोजन अच्छा है कि नहीं। उसी तरह प्रभु हमारा परमेश्वर इतना दयावान और करुणावान है कि उन्होंने गुलामी से हमें छुटकारा देकर स्वतंत्र करके कनान देश में लेकर आया। ये बात तुम चक्कर जानो कि यहोवा कितना भला है, उस चक्कर जानने का विषय में कहता है कि प्रभु को तुम खाओ। അപ്പം നമുക്ക് വേറൊരു ഉദാഹരണം നോക്കാം. दूसरा एक उदाहरण हम देखेंगे, നമ്മള് അപ്പോസ്തല പ്രവൃത്തി 10-ാം അധ്യായം प्रेरितों का कार्य उसका 10वां अध्याय में हम पढ़ते हैं। അതിന്റെ 13-ാം വാക്യത്തിൽ प्रेरितों का कार्य 10 का 13 में हम पढ़ते हैं। നമുക്കറിയാം അവിടെ 10-ാം അധ്യായം കൊർന്നല്യോസ് അല്ലെങ്കിൽ ജാതികളുടെ വിഷയത്തിൽ ദൈവം ഇടപെടുന്നതാണ്. हम जानते हैं कि 10वां अध्याय वहां पर कोर्नेलियुस के भवन में परमेश्वर किस रीति से अन्य जाति के साथ कार्य करता है, उस विषय में हम पढ़ते हैं। ഒരു യഹൂദ പശ്ചാത്തലത്തിൽ ദൈവം അവനോട് ഇടപെടുകയാണ് പത്രോസിനെ. പത്രോസ് അവിടെ വായിക്കണം അതിന്റെ 13-ാം വാക്യം. तो वहां पर प्रभु वहां पर पत्रोस की उपस्थिति में आकर एक यहूदियों का रिवाज के हिसाब से प्रभु उसके साथ कार्य करता है। वाक्य 13 में वहां पर हम पढ़ते हैं, उसे एक ऐसा शब्द सुनाई दिया, हे पतरस उठ मार और खा। അവിടെ അറുത്ത് തിന്നുക. तो वहां पर लिखा है मार और खा। അറുത്ത് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞാൽ അറുത്ത് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞ അർത്ഥം എന്താണ്? तो क्या है उसका अर्थ मार और खा? അവിടെ അതിന്റെ 9 മുതലുള്ള വാക്യങ്ങൾ വായിക്കുമ്പോൾ जब हम लोग वाक्य 9 से जब हम पढ़ते हैं, അദ്ദേഹം ആഹാരം കഴിക്കാനായിട്ട് വിശന്നിരിക്കുന്ന ഒരു അവസ്ഥ. हम देखते हैं कि पत्रोस भोजन खाने के लिए वो बहुत भूखा है। 10:9. दूसरे दिन जब वे चलते चलते नगर के पास पहुंचे तो दोपहर के निकट पतरस छत पर प्रार्थना करने चढ़ा। हाँ 10 पढ़ना। भूख लगी हाँ और कुछ ओके, खाना ओके. चाहता था। അവൻ വിശന്നിട്ട് ഭക്ഷിപ്പാൻ ആഗ്രഹിച്ചു. हाँ वाक्य 10 में हम पढ़ते हैं कि उसको भूख लगी और वो कुछ खाना चाहता था। അപ്പൊ അവൻ ഇപ്പോൾ എന്താണ് ആഗ്രഹിക്കുന്നത്? तो मतलब अभी उसका अवस्था क्या है? തനിക്ക് കിട്ടുന്ന ഭക്ഷണം താനെ പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടെ അംഗീകരിച്ച് സ്വീകരിക്കാൻ തയ്യാറാണ്. यानी कि उसको अभी जो भोजन मिलेगा, जो खाना मिलेगा, उसको वो पूर्ण मन से उसे खाने का तैयारी कर रहा था। ഇതുപോലെ ജാതികൾ രക്ഷിക്കപ്പെട്ട് സഭയോട് ചേർന്നുള്ള ബന്ധത്തിൽ ജാതികളെ സ്വീകരിക്കുന്ന കാര്യത്തിൽ ഒരു യഹൂദന് ഭയങ്കര തടസ്സമാണ്. उसी तरह अगर हम उसी समय में हम देखते समय में एक अन्य जाति प्रभु यीशु मसीह को पूर्ण हृदय से पूर्ण मन से स्वीकार कर प्रभु का राज्य में प्रवेश करे, ये यहूदियों को ये बात हजम नहीं होता। वो लोग वो बात को विश्वास नहीं करते। കാരണം അവര് അവിടെ നമ്മള് അതിന്റെ 11-ാം വാക്യത്തിൽ വായിക്കുമ്പോൾ उसका 11वां वाक्य में पढ़ते समय में ആകാശം തുറന്നിരിക്കുന്നു. वो हम देखते हैं कि स्वर्ग खुला हुआ है അവിടെ വലിയൊരു തുപ്പട്ടി പോലെ 4 കോണും കെട്ടിയിട്ട് ഭൂമിയിലേക്ക് ഇറങ്ങി വരുന്ന ഒരു പാത്രം. और वहां पर हम देखते हैं कि एक बड़ी चादर के सामान चारों ओर से लटकता हुआ पृथ्वी की ओर उतर कर आया। അതിൽ ഭൂമിയിലെ സകല നാൽക്കാലിയും ഇഴജാതിയും ആകാശത്തിലെ പക്ഷികളും ഉണ്ടായിരുന്നു. और वहां पर हम देखते हैं कि उसमें जिसमें पृथ्वी के सब प्रकार के चौपाई और रेंगने वाले जंतु और आकाश के पक्षी थे। അപ്പൊ ദൈവം ആ തുപ്പട്ടിയിലൂടെ കാണിച്ചത് എന്താണ്? तो वहां पर उस पात्र की बड़ी चादर में वहां पर क्या हुआ? അവ കാണിച്ച ഉടനെ പത്രോസ് എന്താ പറയുന്നത്? ये सब बातें देखने के बाद पत्रोस क्या कहता है? 14-ാം വാക്യം. वाक्य 14 में, परंतु पत्रोस ने क्या कहा? नहीं प्रभु, कदापि नहीं, क्योंकि मैंने कभी कोई अपवित्र या अशुद्ध वस्तु नहीं खाई है। അപ്പൊ പത്രോസ് പറയാണ് മലിനമായത് അല്ലെങ്കിൽ യഹൂദന് നിഷിദ്ധമായിരിക്കുന്ന ജാതികളെ സ്വീകരിക്കുന്നതിനുള്ള ബന്ധത്തിലുള്ള ദൈവത്തിന്റെ ഇടപാടാണ് പത്രോസിനെ കാണിക്കുന്നത്. तो यहाँ पर देखो, यहाँ पर एक बहुत बड़ा कार्य हो रहा जो प्रभु अब मर्म रीति से एक अलग रीति से कर रहा है, क्योंकि प्रभु अभी यहूदियों को भी, यहूदियों के अलावा अन्य जाति को भी प्रभु अपना राज्य में स्वीकारने के लिए उद्धार के विषय में देने के लिए बहुत बड़ा कार्य करते समय में मर्म रीति में प्रभु ये बात उनको पत्रोस को समझा रहा है। അപ്പൊ ഈ തുപ്പട്ടിയിൽ കാണുന്ന അന്യ മൃഗങ്ങൾ അല്ലെങ്കിൽ ഒരു യഹൂദന് തിന്നാൻ കഴിയാത്ത മൃഗങ്ങൾ യഹൂദന് സ്വീകരിക്കാൻ കഴിയാത്ത ജാതികളെയാണ് കാണിക്കുന്നത്. तो
तो यहाँ पर मतलब क्या लिखा गया, ये चादर, इतना बड़ा चादर जो स्वर्ग से खुलकर आया और सब प्रकार के चौपाइयों, रेंगने वाले जंतुओं और आकाश के पक्षियों जो वो चित्र में देखा, ये सब किसको दिखाता है? अन्य जाति को दिखाता है। അപ്പോൾ താന് വിശപ്പ് ആഗ്രഹിച്ചിരിക്കുകയാണ്. താന് അന്ന് അന്ന് ആഹാരം കഴിക്കാൻ താൻ ആഗ്രഹിക്കുന്നുണ്ട്. അപ്പോൾ അതിൽ ഭക്ഷണം ഉണ്ടായിരിക്കുകയാണ്. അറുത്ത് തിന്നുന്ന ചില മൃഗങ്ങളുണ്ട്, അറക്കാൻ പാടില്ലാത്തത് യഹൂദന് നിഷിദ്ധമായ മൃഗമുണ്ട്. എന്നാൽ നീ അറുത്ത് തിന്നുന്നത് പോലെ, നിനക്ക് ഇഷ്ടമുള്ള മൃഗത്തെ നീ തിന്നുന്നത് പോലെ ഈ ഇതിനകത്തുള്ള എല്ലാ മൃഗത്തെയും തിന്നാനാണ് പറയുന്നത്. तो वहां पर देखो यहूदियों का रिवाज के हिसाब से जब वो पट्टी वहां पर खोला गया, चादर खोला गया और वहां पर सब प्रकार के पशुओं को और आकाश के पक्षियों को सब प्रकार दिखाते समय में प्रभु उसको क्या आज्ञा दे रहा है कि तेरा इच्छा क्या है, इसमें जो तेरा इच्छा है उसको तू मार खा। अब वो उसमें से जब चित्र देखते समय में उसमें ऐसा पक्षियां भी है जो यहूदी लोग व्यवस्था के अनुसार खाते हैं और कुछ ऐसा जानवर भी है, पशु भी है जो यहूदिया व्यवस्था के अनुसार नहीं खाते। അപ്പൊ ഇവിടെ അറുത്ത് തിന്നുക എന്നുള്ളത് ദൈവം എന്താ ഉദ്ദേശിക്കുന്നത്? तो मार के खा करके जब प्रभु बोलते समय में उसका मतलब क्या है? യഹൂദനെ നീ വിശ്വാസിയായിട്ട് നിന്റെ സഹവിശ്വാസിയെ അംഗീകരിക്കുന്നത് പോലെ ജാതികളെയും സഹവിശ്വാസിയായി നിന്റെ ഹൃദയത്തിൽ നീ അംഗീകരിക്കണം. അപ്പൊ തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞാൽ സ്വീകരിക്കുക, അംഗീകരിക്കുക എന്ന അർത്ഥമാണ്. हाँ, तो प्रभु जब उसको बोलते समय में मार के खा, प्रभु का उद्देश्य क्या है? जिस रीति से तुम लोग अपने अपने गोत्रों में से यहूदी लोगों को तुम लोग ने पूर्ण हृदय से, अपना मन से तुमने स्वीकारा, उसी तरह अब अन्य जाति भी तुम्हारे बीच में आने वाला है, उनको भी तुम लोग स्वीकारना पूर्ण मन से। वो बात वहां प्रभु वहां पर बोल रहा है, अपना मन से, हृदय से स्वीकारने का विषय बात चल रहा है। उसका अर्थ है मार के खा। യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം 6:57 കർത്താവ് എന്നെ തിന്നുന്നു എന്മൂലം ജീവിക്കുന്നതിന് വിശദീകരണമാണ് വേദപുസ്തകം തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞാൽ പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടെ സ്വീകരിക്കുക, അംഗീകരിക്കുക എന്ന് തന്നെയാണ് ഉദ്ദേശിക്കുന്നത്. तो वहां पर यूहन्ना का सुसमाचार 6:57 में पढ़ते समय में जो मुझे खाएगा वो मेरे द्वारा जिएगा करके बोलते समय में प्रभु पर विश्वास करने का, यानी कि उसका हृदय में प्रभु की ओर यानी स्वीकारने का विषय में प्रभु उद्देश्य करके बोल रहा है। കാരണം ക്രിസ്തുവിനെ കർത്താവായി ഹൃദയത്തിൽ വാഴിക്കുന്നതാണ് അവിടുത്തെ ഉദ്ദേശം. यानी कि प्रभु बोलते समय में क्या उसका अर्थ क्या है कि तुम इस यीशु को प्रभु मानकर अपना हृदय में स्वीकारो। അപ്പോൾ ഇദ്ദേഹത്തിന് അപ്പോഴും ആ പൊരുൾ മനസ്സിലായില്ല. तो तब तक पत्रोस को इतना सब बात का चित्र करके दिखाने के बाद भी जो रहस्य बताया था उसका सच्चाई पत्रोस को समझ में नहीं आया। അപ്പൊ അറുത്ത് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞ കർത്താവ് വീണ്ടും 15ാം വാക്യത്തിൽ പറയുകയാണ്. अभी मार के खा करके बोलते समय में प्रभु फिर से 15वां वाक्य में वहां पर प्रभु कहता है, वाक्य 15, फिर उस दूसरी बार उसे शब्द सुनाई दिया, जो कुछ परमेश्वर ने शुद्ध ठहराया है उसे तू अशुद्ध मत कह। അതിന്റെ അർത്ഥം എന്താണ്? उसका अर्थ क्या है? യഹൂദനെ ദൈവം സ്വീകരിച്ചതുപോലെ जिस तरह परमेश्वर ने यहूदियों को पवित्र मानकर परमेश्वर ने यहूदियों को स्वीकारा है, ജാതികളെയും സ്വീകരിച്ചു. उस तरह परमेश्वर ने अन्य जाति को भी स्वीकारा है। അതാണ് ഇവിടെ ദൈവം വിശുദ്ധീകരിച്ചതിന് നീ മലിനമെന്ന് പറയരുതെന്ന് പറയുന്നത്. इसीलिए प्रभु उसको दृष्टांत के रूप में कहता है कि जो परमेश्वर ने जिस बातों को शुद्ध ठहराया है उसको तू अशुद्ध मत मान। അപ്പോഴും അദ്ദേഹത്തിന് കാര്യം മനസ്സിലായില്ല. तभी भी पत्रोस को बात समझ में नहीं आ रहा। അതിന്റെ 17ാം വാക്യം വായിക്കുമ്പോൾ फिर उसका वाक्य 17 में जब पढ़ते समय में 17, हाँ, जब पतरस अपने मन में दुविधा में था कि यह दर्शन जो मैंने देखा वह क्या हो सकता है, तो देखो वे मनुष्य जिन्हें कुरनेलियुस ने बेचा है तो था, शमौन के घर का पता लगाकर द्वार पर आ खड़े हुए। അപ്പൊ അതിന്റെ 19ാം വാക്യത്തിൽ और फिर 19वां वाक्य में നീ കണ്ട ദർശനം എന്താണെന്ന് പരിശുദ്ധാത്മാ അവിടെ മനസ്സിലാക്കി കൊടുക്കുക. वहां पर पत्रोस जो दर्शन वहां पर देखा था पवित्र आत्मा उसको समझा रहा है। അപ്പോൾ അദ്ദേഹത്തിന് മനസ്സിലായി, तब पत्रोस समझ में आया ജാതികളെയും ദൈവം സ്വീകരിച്ചു. परमेश्वर अभी अन्य जाति को भी स्वीकारा है। അപ്പൊ അറുത്ത് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞ അർത്ഥം എന്താണ്? तो मार के खा करके बोलते समय में उसका अर्थ क्या निकल कर आता है? നമ്മൾ ആഹാരം, നമുക്ക് ഇഷ്ടമുള്ള ഭോജനം കഴിയാൻ അറപ്പുണ്ടെങ്കിൽ നമുക്ക് തിന്നാൻ പറ്റത്തില്ല. हमें अभी देखो हमारे सामने भोजन रखते समय में अगर वो भोजन को अगर नफरत करते, वो खाने को नफरत करते हैं तो हम उसे नहीं खाते। ഒരു വൃത്തികെട്ട പാത്രത്തിലും അറപ്പുള്ള ഒരു പാത്രത്തിലും നമുക്ക് എത്ര നല്ല ഭക്ഷണം കഴിഞ്ഞാലും അത് സ്വീകരിക്കാൻ പറ്റില്ല. उतना ही नहीं, एक अशुद्ध पात्र में भी अगर हमने अपना मनपसंद खाना भी रखा हो परंतु पात्र अशुद्ध है तो भी हम नहीं खाते। ഇങ്ങനെയാണ് इसी तरह യഹൂദനെ ദൈവം ശുദ്ധീകരിച്ച് യേശുക്രിസ്തുവിലുള്ള വിശ്വാസത്താൽ ദൈവം സ്വീകരിച്ചതുപോലെ जिस तरह यहूदियों को प्रभु यीशु मसीह के कार्य के द्वारा यहूदियों को शुद्ध करके परमेश्वर ने स्वीकारा। അവിടെ ഒരു കാര്യം പത്രോസ് പറയുന്നുണ്ട്. അവിടെ അതിന്റെ पत्रोस वहां पर एक बात कहता है, അതിന്റെ 28ാം വാക്യം, उसका 28वां वाक्य पढ़े। उनसे कहा,
तुम जानते हो कि अन्य जाति की संगति करना या उसके यहाँ जाना यहूदी के लिए अधर्म है, परंतु हाँ। परमेश्वर ने मुझे बताया है हाँ। कि किसी मनुष्य को अपवित्र और अशुद्ध न कहो। അപ്പൊ അദ്ദേഹം കണ്ട മൃഗം എന്താണ്? तो वहां पर जो पत्रोस दर्शन के द्वारा जो पशुओं को और पक्षियों को देखा, उसका मतलब क्या था? ജാതികളാണ്. वो अन्य जाति के बारे में അപ്പൊ कह रहा था। ഇതുവരെയും ഞാൻ ചിന്തിച്ചിരുന്നത് യഹൂദരെ മാത്രമേ ദൈവം സ്വീകരിക്കുകയുള്ളൂ. हाँ, तो उतना समय तक दर्शन देखने से पहले तक पत्रोस का मन में क्या विचार था कि परमेश्वर तो सिर्फ यहूदियों को ही स्वीकारेगा। അപ്പം യഹൂദനെ മാത്രമല്ല ജാതികളെയും ദൈവം സ്വീകരിക്കുന്നത് എന്ന് അപ്പോസ്തലന്മാരെ അംഗീകരിപ്പിക്കേണ്ടത് ദൈവത്തിന്റെ ആവശ്യമാണ്. परंतु अभी परमेश्वर ने यीशु मसीह का उस क्रूस के कार्य के द्वारा सिर्फ यहूदियों को नहीं, अन्य जाति को भी स्वीकारा है करके ये बात का जानकारी परमेश्वर सारे प्रेरितों को देना जरूरी था। അപ്പോൾ ഇനി രക്ഷിക്കപ്പെട്ടു വന്നതിന് ശേഷം अभी उद्धार पाने के बाद പത്രോസിന്റെ ദർശനത്തിൽ അവര് കൊടുത്ത ദർശന പ്രകാരം പത്രോസ് ജാതികളെ അംഗീകരിച്ചു, അറുത്തു തിന്നു. तो उसने पत्रोस ने क्या किया, जब आत्मा ने उसको समझाया कि परमेश्वर ने उसको अन्य जाति को भी चुना, स्वीकारा है करके, तुरंत पत्रोस ने क्या किया, उसे काटा और खाया। എന്നാൽ അവിടെ യെരുശലേം സഭയിൽ പ്രശ്നം ഉണ്ടാകുകയാണ്. परंतु इसके बाद क्या हो गया, यरूशलेम कलीसिया में एक बहुत बड़ा तकलीफ आया। അതിന്റെ 11 അധ്യായം 2 വാക്യം. उसका 11:2 में जब हम पढ़ते हैं, प्रेरितों का कार्य 11:2। अतः जब पतरस यरूशलेम में आया तो खतना किए हुए लोग उससे विवाद करने लगे। നീ അഗ്രിയറിന്റെ അടുത്ത വാക്യം. उन्हें खतना रहित लोगों के यहाँ जाकर उनके साथ खाया, तो पतरस ने उन्हें आरंभ से क्रमानुसार कह सुनाया। അപ്പോൾ നമ്മളെ സ്വീകരിച്ചതുപോലെ तो पत्रोस वहां पर समझा रहा है कि देखो, हम जो खतना वाले लोग हैं, जिस तरह परमेश्वर ने हमें स्वीकारा, അതുപോലെ उसी तरह യേശുക്രിസ്തുവിൽ यीशु मसीह में ജാതികളെയും സ്വീകരിച്ചു എന്ന് പത്രോസ് സാക്ഷി പറയുക. परमेश्वर ने अभी यीशु मसीह के द्वारा अन्य जाति यानी कि जो खतना रहित लोग हैं उनको भी स्वीकारा है करके पत्रोस यरूशलेम के कलीसिया के लोगों को समझा रहा है। എന്നാൽ കുറച്ചുനാൾ കഴിഞ്ഞപ്പോൾ परंतु कुछ दिनों के बाद ഈ ജാതികളിൽ നിന്ന് വന്നവരെ യഹൂദനെ പോലെ സ്വീകരിക്കേണ്ടതില്ല എന്നൊരു ചർച്ച വിഷയം യെരുശലേം സഭയിൽ ഉണ്ടായി. यरूशलेम के कलीसिया के बीच में एक ऐसा चर्चा होने लगा कि ऐसा जरूरी नहीं है कि जिस तरह परमेश्वर ने अपना इस्राएली लोगों को चुना है, माना है, उस तरह अन्य जातियों को भी मानना, नहीं मानेगा तो भी चलेगा करके इस तरह का चर्चा होने लगा यरूशलेम कलीसिया के बीच में। അപ്പോൾ അതിനുള്ള ബന്ധത്തിൽ പൗലോസ് 15:2 വാക്യം. उसमें पौलुस वहां पर 15:2 में, प्रेरितों का कार्य 15:2 में हम पढ़ते हैं, जब पौलुस और बरनबास का उनसे बहुत झगड़ा और वाद विवाद हुआ तो यह ठहराया गया कि पौलुस और बरनबास और उनमें से कुछ व्यक्ति इस बात के विषय में प्रेरितों और प्राचीनों के पास यरूशलेम ഓക്കെ അറുത്ത് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞാൽ അർത്ഥം പത്രോസ് അവിടെ ജാതികളെ പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടെ സ്വീകരിച്ചു, ഹൃദയത്തിൽ അംഗീകരിച്ചു, സ്വന്തം സഹോദരൻ അംഗീകരിച്ചു. ഇത് അപ്പോസ്തലന്മാർ അല്ലാത്ത യഹൂദന്മാർക്ക് ഇടർച്ചയായി. तो अभी देखो, हम जानते जैसा प्रेरितों का पुस्तक 10वां अध्याय में वहां पर प्रभु ने दर्शन देखते समय में क्या बोला था, तुम काटो और खाओ, वो बात को पत्रोस ने क्या किया, उसे काटा और खाया। मतलब क्या कि पत्रोस ने अन्य जाति जो खतना रहित लोग हैं उनको स्वीकारा। परंतु अभी ये क्या हो गया विवाद, यरूशलेम में जो प्रेरित लोग नहीं थे, उसके अलावा जो दूसरे प्राचीन लोग थे, जो मसीह में तो आया है, परंतु वो लोगों ने उनके लिए ये एक तकलीफ ठोकर का कारण हुआ। അപ്പൊ ഈ തിന്നുക എന്നുള്ളതിന്റെ അർത്ഥം അവർക്ക് അപ്പോഴും മനസ്സിലായില്ല. तो मतलब काटो और खाओ मतलब वो ये यरूशलेम के प्राचीनों को अभी तक समझा नहीं। അതുകൊണ്ട് അപ്പോസ്തലന്മാരുടെ അടുക്കൽ പോകാൻ 15:6 വാക്യം. तो इसलिए अभी 15:8 में जब पढ़ते समय में 15:8 हृदय के जांचने वाले परमेश्वर ने 15:6 सॉरी 6 तब प्रेरित और प्राचीन इस बात के विषय में विचार करने के लिए इकट्ठे हुए। അപ്പോൾ ഈ അറുത്ത് തിന്നുക എന്നതിന്റെ മർമ്മം പിന്നെയും ഗ്രഹിക്കാൻ വേണ്ടിയിട്ട് അവർ അപ്പോസ്തലന്മാരുടെ അടുക്കൽ പോവുകയാണ്. तो अभी काटो और खाओ करके जो प्रभु ने पत्रोस को बताया था, उसका अर्थ को और अधिक समझने के लिए प्राचीन लोग वापस प्रेरितों के पास आ रहा है। അപ്പൊ അതിനെക്കുറിച്ച് വിശദീകരിച്ച് പറയുമ്പോൾ അതിന്റെ 7 വാക്യം പറയുകയാണ്. उसका और गहराई में समझने के लिए वाक्य 7 में वहां पर पत्रोस कहता है, तो पतरस ने बहुत वाद विवाद हो जाने के बाद खड़े होकर उनसे कहा, हे भाइयों, तुम जानते हो कि बहुत दिन हुए परमेश्वर ने तुम में से मुझे चुन लिया कि मेरे मुंह से अन्य जातीय सुसमाचार का वचन सुनकर विश्वास करे। हृदय के जांचने वाले परमेश्वर ने उनको भी हमारे समान पवित्र आत्मा देकर उनकी गवाही दी और विश्वास के द्वारा उनके हृदय शुद्ध करके हमें और उनमें कुछ भेद न रखा। അപ്പോൾ ഇവിടെ യഹൂദന്മാര് കർത്താവായ യേശുവിനെ ഹൃദയത്തിൽ തിന്ന് സ്വീകരിച്ചപ്പോൾ യഹൂദന്മാർ യേശുവിനെ തിന്നുകയായിരുന്നു. तो अभी देखो यहूदी लोग
जब प्रभु यीशु मसीह पर विश्वास किया और वो लोग उद्धार पाया, नया जन्म हुआ, तो वास्तव में वो लोग क्या कर रहे थे? यीशु मसीह को वो लोग खा रहे थे। അപ്പോൾ യേശുവിനെ ഹൃദയത്തെ സ്വീകരിച്ചപ്പോൾ ഹൃദയശുദ്ധമായി. तो अभी जिस तरह वो लोग यीशु मसीह को अपने हृदय में स्वीकारा, तो क्या हो गया? उनका हृदय शुद्ध हो गया. അതേ തുല്യതയും उसी समान യഹൂദനാണെങ്കിലും ജാതിയാണെങ്കിലും यहूदी हो या अन्य जाति हो, ഏതൊരുവനും कोई भी हो, യേശു ക്രിസ്തുവിനെ ഹൃദയത്തിൽ സ്വീകരിക്കുമ്പോൾ जो कोई भी यीशु मसीह को अपने हृदय में स्वीकारेगा, യഹൂദന്മാർ പഴയ നിയമത്തിൽ തിന്ന യഥാർത്ഥ മന്ന, ജീവനുള്ള മന്നയായ യേശു ക്രിസ്തുവിനെ സ്വീകരിക്കുമ്പോൾ അവർ യേശുവിനെ തിന്നുകയാണ്. जिस तरह यहूदी लोग पुराने नियम में मन्ना को खाकर वो लोग जी रहे थे, उसी तरह नए नियम में यहूदी हो या अन्य जाति हो, जो कोई भी प्रभु यीशु मसीह को स्वीकारता है और उन लोग क्या कर रहे हैं? यीशु मसीह को खा रहे हैं. അപ്പൊ യേശു എങ്ങനെ ജീവിച്ചത്? यीशु मसीह कैसा जिया? സ്വർഗത്തിലെ എന്റെ പിതാവ്, स्वर्ग का मेरा पिता, അവൻ മാത്രമാണ് എന്റെ പിതാവെന്നും सिर्फ वही एकमात्र मेरा पिता है. യോസഫോ മറിയോ അല്ല എന്റെ മാതാപിതാക്കളെന്നും, यूसुफ और मरियम नहीं है मेरा माता पिता, സ്വർഗത്തിലെ ദൈവമാണ് എന്റെ പിതാവ്. बल्कि स्वर्ग का परमेश्वर है मेरा पिता. ഇങ്ങനെ പിതാവിനെ മാനിച്ചും ബഹുമാനിച്ചും ആരാധിച്ചും പോന്നതാണ് കർത്താവായ യേശു ക്രിസ്തു പിതാവിനെ ഭക്ഷിക്കുക സ്വീകരിക്കുകയായിരുന്നു ഹൃദയത്തിൽ. इस तरह पिता, स्वर्गीय पिता को की उपस्थिति में आकर वो अपने आप को समर्पण कर आगे का पालन करके नम्र कर जीते समय में यीशु मसीह पिता परमेश्वर का भाग ले रहा था. यीशु मसीह को प्रतिदिन वो स्वीकार रहा था. അപ്പൊ എന്റെ പിതാവിനെ ഞാൻ ഹൃദയത്തിൽ സ്വീകരിച്ചതുപോലെ जिस तरह जीवित पिता ने जो मुझे भेजा और मैं उसके कारण में जीवित होकर उसको स्वीकार कर मैं जी रहा हूँ, നിങ്ങൾ എന്നെ സ്വീകരിച്ചാൽ, उसी तरह अगर तुमने मुझे स्वीकारा तो, ഇവിടെ ഒരു വ്യത്യാസമുണ്ട്. परंतु यहाँ पर एक फर्क है. പിതാവിനെ അറുത്ത് തിന്നുകയായിരുന്നില്ല യേശു ചെയ്തത്. यीशु ने कभी भी पिता को काट कर नहीं खाया, എന്നാൽ നമുക്ക് രക്ഷപ്പെടണമെങ്കിൽ परंतु हमें अगर उद्धार पाना है तो ഒരു മരണമുണ്ടായിട്ട് एक मृत्यु होना जरूरी ആ है. പഴയതായതിനെ ന്യായം വിധിച്ചിട്ട് और मृत्यु होने के बाद हमारा जो पुराना पाते हैं उसके ऊपर न्याय होना है. അതുകൊണ്ട് ക്രിസ്തുവിന്റെ മരണം, അല്ലെങ്കിൽ കർത്താവ് 5 യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം അതിന്റെ 6 അധ്യായത്തിൽ പറയുന്നുണ്ട്, और मतलब प्रभु यीशु मसीह के मृत्यु के द्वारा वहां पर उसका लाभ होता है, जो हम लोग यूहन्ना का सुसमाचार 6 अध्याय में पढ़ते समय में, എന്നെ നിങ്ങൾക്ക് ജീവനോടെ തിന്നാൻ പറ്റത്തില്ല, तुम लोग मुझे जीवित रूप से तुम मुझे नहीं खा सकते, കാരണം നിങ്ങൾ പാപികളാണ്. क्योंकि तुम लोग पापी हो. ഞാൻ പിതാവിനെ തിന്നുമ്പോൾ ഞാൻ പാപിയല്ല. मैं जब पिता को खाते समय में तभी मैं पापी नहीं था. അതുകൊണ്ട് എന്റെ പിതാവ് മരിക്കേണ്ട ആവശ്യമില്ല. इसके लिए मेरे विषय में कि मेरे और पिता के विषय में, मेरे पिता का भोजन के विषय में पिता को मेरे लिए मरने का जरूरत नहीं, क्योंकि मैं पापी नहीं हूँ. എന്നാൽ പാപികളുടെ ഹൃദയം ശുദ്ധീകരിക്കപ്പെടണമെങ്കിൽ, परंतु पापियों का हृदय को अगर शुद्धिकरण होना है तो അവിടെ നമുക്ക് അതിന്റെ യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം 6 അധ്യായം यूहन्ना का सुसमाचार 6वां अध्याय അതിന്റെ 52 മുതൽ 53 വാക്യം 53 पढ़ेंगे. यीशु ने उनसे कहा, मैं तुमसे सच सच कहता हूँ कि जब तक तुम मनुष्य के पुत्र का मांस न खाओ और उसका लहू न पियो, तुम में जीवन नहीं है. അതിന്റെ അർത്ഥം എന്താണ്? उसका अर्थ क्या അപ്പൊ है? യേശു മരിക്കേണ്ടി വന്നത് എന്തിനാണ്? यानी कि यीशु को मरने का कारण क्या हुआ? ആരുടെയെങ്കിലും ജീവിതത്തിൽ യേശു ക്രിസ്തു കടന്നു വരണമെങ്കിൽ, യേശുവിന്റെ മരണം സ്വീകരിക്കുന്ന പറഞ്ഞാൽ പാപത്തിന് മരിച്ചിട്ട് ദൈവത്തിന് ജീവിക്കണമെങ്കിൽ യേശുവിന്റെ മരണം ഹൃദയത്തിൽ സ്വീകരിക്കണം. तो यानी कि यीशु मसीह को अगर किसी विश्वासी के अंदर, किसी व्यक्ति के अंदर प्रवेश करना है तो उसका पाप को मरना जरूरी है. इसलिए वो पापी व्यक्ति का पाप मरकर और फिर वो व्यक्ति परमेश्वर के लिए अगर जीना है तो यीशु मसीह मरकर उसको यीशु मसीह का मृत्यु को स्वीकारना पड़ेगा. പഴയ നിയമത്തിൽ നമ്മൾ കാണുന്നുണ്ട്, पुराने नियम में हम देखते हैं ഇസ്രായേൽ മക്കൾ ആട്ടുംകുട്ടിയെ അറുക്കണം, इसराइल के लोगों को वो लोग मेमना को वध करना है രക്തം കട്ടകങ്ങൾ പുരട്ടണം, और फिर उसका लहू को लेकर दरवाजे पे लगाना है. എന്നിട്ട് വീടിന്റെ അകത്തിരുന്ന് ആ അറുത്ത ആട്ടിൻകുട്ടിയുടെ മാംസം അവരെ വറുത്ത് അവരെ ഫ്രൈ ചെയ്ത് കഴിക്കണം. और फिर वही मेमना जिसको लोग ने वध किया है, उसका लहू जिस बाहर लगाया है, वही मेमना का मांस को वो लोग अंदर पका के खाना है. ആ മഷി അവിടെ പറഞ്ഞിരിക്കുന്ന സിംബോളിക്കലായി പറയുന്ന ആട്ടുകുട്ടിയാണ് കർത്താവായ യേശു. तो वहां पर जो निर्गमन का पुस्तक 12 अध्याय में, एक्सोडस 12 में वहां पर जो मेमना जो बोला है वो चित्र के रूप में एक छाया था जो आने वाला मसीहा प्रभु यीशु मसीह के बारे में था. അപ്പൊ രക്തം ചിന്താതെ വിമോചനമില്ല. तो जैसा लहू बहाए बिगर छुटकारा नहीं है, പഴയ നിയമത്തിൽ ആ ആട്ടുംകുട്ടി മരിക്കാതെ ഇസ്രായേൽ മക്കൾക്ക് വിടുതലില്ല. यानी कि पुराने नियम में जब तक वो मेमना वध नहीं होता तब तक इसराइल के लोगों को छुटकारा नहीं था. അപ്പൊ अതാണ് കർത്താവ് ഇവിടെ പറയുന്നത്. वही बात प्रभु यहाँ पर कहता है, ആമീൻ ആമീൻ ഞാൻ നിങ്ങളോട് പറയും, मैं सच कहता हूँ, നിങ്ങൾ മനുഷ്യപുത്രന്റെ മാംസം തിന്നാതെയും. जब तक तुम लोग परमेश्वर का पुत्र को मांस नहीं खाएगा. അപ്പൊ തിന്നുക എന്നുള്ളതിന്റെ അർത്ഥം എന്താണ്? तो वहां पर मनुष्य का पुत्र का मतलब खाने का मतलब क्या है? യേശുവിന്റെ ശരീരത്തിൽ യേശു കഷ്ടം അനുഭവിച്ചതും വേദനിച്ചതും കണ്ണുനീര് കൊണ്ട് കരഞ്ഞതും എല്ലാം
എന്റെ പാപത്തിനു വേണ്ടി ആയിരുന്നു എന്ന് അംഗീകരിക്കുക എന്നുള്ളതാണ് ഇവിടുത്തെ മാംസം തിന്നുക. हाँ, तो मनुष्य का पुत्र के मांस को खाओ करके मतलब क्या, ये मनुष्य का पुत्र जो प्रभु यीशु मसीह हमारे लिए आके कष्ट सहा, वेदना सहा, खून पसीना बहा, ये बात को जब एक पापी विश्वास करता है वो प्रभु को खा रहा है. എന്നാൽ രക്തം കുടിക്കുക എന്ന് പറഞ്ഞാൽ എന്താണ്? और फिर लहू को पीना मतलब क्या है? യേശുവിന്റെ രക്തത്തിന് മാത്രമേ എന്റെ പാപങ്ങളെ കഴുകിക്കളയാൻ കഴിയുകയുള്ളൂ എന്ന് അംഗീകാരം. यानी कि यीशु मसीह का लहू में ही इतना सामर्थ्य है कि मेरा पाप को के बातों को शुद्धिकरण कर सकता है, ये बात को स्वीकारना. കാരണം പഴയ നിയമത്തിൽ പറഞ്ഞിട്ടുണ്ട് पुराने नियम में कहा गया है രക്തം കുടിക്കരുത്. लहू तुम नहीं पीना, കാരണം അവർ അടുത്ത ആടിന്റെ രക്തത്തിന് പാപമോചനം വരുത്താൻ കഴിയത്തില്ല. क्योंकि पुराने नियम में वो जो लहू बहाया जा रहा था उनका विवेक का शुद्धिकरण के विषय में, पाप का छुड़ौती के विषय में पूर्ण छुड़ौती नहीं देता था. അപ്പോൾ എന്റെ മാംസം തിന്നാതെയും इसलिए जो मेरा मांस नहीं खाएगा അവർ രക്തം കുടിക്കാതെയും और मेरा लहू नहीं पिएगा, ഇരിക്കുന്നവരെ जो ऐसा नहीं करता, അത് തിന്നുക കുടിക്കുക എന്നതിന്റെ അർത്ഥം വേദപുസ്തക അടിസ്ഥാനത്തിൽ ഇപ്പോൾ നമ്മൾ കുറച്ചും കൂടെ മനസ്സിലാക്കി എന്ന് ചിന്തിക്കും. हाँ, और मैं विश्वास करता हूँ कि अभी नए नियम में प्रभु का मांस का खाना और उसका लहू के पीने का अर्थ को हम लोग थोड़ा थोड़ा समझ रहे हैं. നമുക്ക് 55 വാക്യം കൂടെ വായിക്കാം. उसी का 55 में जब हम पढ़ते हैं, क्योंकि मेरा मांस वास्तव में खाने की वस्तु है हाँ। और मेरा लहू वास्तव में पीने की वस्तु है. അതിന്റെ അർത്ഥം എന്താണ്? उसका अर्थ क्या है? നമ്മള് അത് എന്നെ തിന്നുന്ന എന്മൂലം ജീവിക്കും എന്ന് പറയുമ്പോൾ ഞാനാണ് സാക്ഷാൽ ഭക്ഷണം അല്ലെങ്കിൽ ട്രൂ ഫുഡ് ഞാനാണ്. प्रभु ने कहा कि जो मुझे खाएगा वो मेरे द्वारा जिएगा, यानी कि प्रभु ही है जो सच्चा भोजन है. നമുക്ക് കൊർന്നേലിയോസിന്റെ ഭവനത്തിൽ പത്രോസ് വന്നപ്പോൾ कोर्नेलियुस के घर में जब पत्रोस वहां पर आया, അവിടെ നമുക്കൊരു വാക്യം വായിക്കാം. അതായത് അതിന്റെ 10ാം അധ്യായത്തിന്റെ 34ാം വാക്യം, उसका 35ാം വാക്യം. 10 का 35 में जब हम पढ़ते हैं प्रेरितों का कार्य, 10:35 पढ़ेंगे. वरन हर जाति में जो उससे डरता और धर्म की काम करता है वह उसे भाता है. അവനെ ദൈവം അംഗീകരിക്കുന്നു. उन लोगों को प्रभु भाता है, यानी स्वीकारता है. യഥാർത്ഥമായി ഗ്രഹിക്കുന്നു, ട്രൂലി ഞാൻ ഗ്രഹിക്കുന്നു എന്നാണ് तो വായിക്കുന്നത്. मतलब उसको प्रभु भाता है, मतलब क्या, मैं परमेश्वर उनको सचमुच मैं उनको स्वीकारूंगा. എന്ന് പറയാൻ അർത്ഥം എന്താണ്? उसका अर्थ क्या है? യേശുക്രിസ്തു വഴിയല്ലാതെ അവന്റെ കർത്താവിന്റെ ശരീരത്തിൽ നിന്ന് രക്തം വേർപെട്ട് മരണം അനുഭവിച്ചത് ഞാൻ അംഗീകരിക്കുമ്പോഴാണ് എനിക്ക് യഥാർത്ഥമായി ട്രൂ ആയിട്ട് എനിക്കൊരു വിടുതൽ അല്ലെങ്കിൽ എനിക്ക് ദൈവമകനായി തീരാനും അല്ലെങ്കിൽ ഞാൻ വീണ്ടും ജന്മം പ്രാപിക്കാൻ ഇടയായി തീരുന്നത്. मैं जो पापी हूँ, मैं सचमुच मुझे विश्वास करना पड़ेगा कि मेरा छुटकारा के लिए मुझे बचना है, तो यीशु मसीह के शरीर में से उनका जो लहू था पूर्ण रीति से उनका शरीर से अलग हो गया, यानी पूर्ण रीति से पूरा शरीर से वो लहू बाहर बहाना पड़ा मुझे बचाने के लिए. ये मुझ पापी को मैं अगर विश्वास करूंगा तो ही मैं बच सकता हूँ. ഇവിടെ അർത്ഥം തിന്നുക എന്ന് പറയുന്നത് इधर मार के खाओ, उसका मतलब यह है ജാതികൾ കർത്താവായ യേശുക്രിസ്തുവിന്റെ മരണത്തെ കൊർന്നേലിയോസിന്റെ ഭവനത്തിൽ യേശുവിന്റെ മരണം പ്രസ്താവിക്കുകയാണ്. അതിന്റെ 39ാം വാക്യം. तो वहां पर अन्य जाति को भी यीशु मसीह का मृत्यु को स्वीकारना पड़ेगा करके वहां पर 39 में जब हम पढ़ते समय में वहां पर कोर्नेलियुस को वहां पर बताता है. हम उन सब कामों की गवाह है जो उसने यहूदिया के देश और यरूशलेम में भी किए और उन्होंने उसे काट पर लटका कर मार डाला. अगला दिन ഓക്കെ. ദൈവം എന്ത് ചെയ്തു? യഹൂദന്മാർ എന്ത് ചെയ്തു? यहूदी लोगों ने क्या किया? അവനെ മരത്തിൽ തൂക്കിക്കൊന്നു. उसको उस पेड़ में लटकाया. അങ്ങനെ ക്രിസ്തു മരത്തിൽ തൂക്കപ്പെട്ടതുകൊണ്ട് तो उस काट पर लटकाया जा चुका है करके ये अवस्था हो गया. അവൻ നമ്മുടെ പാപങ്ങളെയും ചുമന്നുകൊണ്ട് മരത്തിൽ തൂങ്ങി എന്ന് പത്രോസ് പറയുകയാണ്. വായിക്കണം. वो जब पत्रोस में जब हम पढ़ते समय में हम देखते हैं कि ये मसीहा कौन है, वो हमारा पापों को लेकर जाकर कलवरी क्रूस में मरा. അപ്പൊ അതിന്റെ അർത്ഥം എന്താണ്? उसका अर्थ क्या है? ഇത് തിന്നണം. ये बात को हमें खाना है. എന്ന് പറഞ്ഞ അർത്ഥം എന്താണ്? उसका मतलब क्या है? എന്റെ ഹൃദയം തുറന്ന് അംഗീകരിക്കണം. मेरा हृदय को खोलकर मुझे उसको अपनाना है. ഇത് ഒരിക്കൽ മാത്രമല്ല, ये एक बार नहीं, ഇത് നിരന്തരമായി നമ്മൾ ഭൗമിക ഭക്ഷണം കഴിക്കുന്നത് പോലെ ये निरंतर जैसा हम लोग शारीरिक भोजन हम खाते हैं, നമ്മൾ ഇത് ഓർക്കണം. हमें इस बात को स्मरण करना है. ഇങ്ങനെ ഓർത്തില്ലെങ്കിൽ എന്ത് സംഭവിക്കും? ये अगर ऐसा नहीं करेंगे तो क्या होगा? നമ്മുടെ പഴയ ആ ജഡജീവൻ ഉള്ളിൽ വരികയും പാപജീവിതത്തിൽ മുന്നോട്ട് പോവുകയും ചെയ്യും. तो ऐसा रहेगा. तो अगर हम लोग पूर्ण मन से अगर प्रतिदिन नहीं करेंगे तो मेरा पुराना स्वभाव, शारीरिक स्वभाव है, वो दोबारा वापस आएगा और मेरा पुराना पाप का जो स्वभाव है वो बाहर मुझ पे प्रकट होगा. അപ്പൊ യേശു എനിക്ക് വേണ്ടി രക്തം ചിന്തി മരിച്ചത് അവന്റെ ശരീരത്തിൽ നിന്ന് രക്തം വേർപെട്ടു എന്നുള്ള സത്യം എന്നെ രക്ഷിക്കാൻ വേണ്ടിയാണെന്നുള്ളത് നിരന്തരം നാം സ്നേഹപൂർവ്വം കൃപാമൂലം നമ്മളെ ദൈവത്തോടുള്ള നന്ദിയോടുള്ള ബന്ധത്തിൽ നമ്മുടെ ഹൃദയത്തിൽ ഓർക്കുമ്പോഴാണ് എന്റെ വരുവരെയും എന്റെ ഓർമ്മയ്ക്കായി നമ്മൾ ഇത് അനുസരിക്കണം. तो इसके लिए मेरा प्रभु मेरे लिए कष्ट सा, वेदना सा और लहू बहाया. वो लहू बहाकर उनका लहू उसका शरीर से
प्रभु के शरीर से अलग हो गए, ये सब प्रभु ने मेरे लिए किया है करके ये मुझे प्रतिदिन बार बार जैसे समय मिलता है आत्मिक बढ़ोतरी के लिए मुझे विश्वास करना है और विश्वास करते रहना है। कब तक करना है? मेरा वापस आने तक मेरा याद में हमें ये कार्य करते रहना है। പ്രത്യേകിച്ച് നമ്മൾ അവരെ ഓർക്കുക എന്ന് പറഞ്ഞാൽ നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കുകയും ആരാധിക്കുകയും ചെയ്യുമ്പോൾ ഈ ക്രൂശിക്കപ്പെട്ട യാഥാർത്ഥ്യം നമ്മൾ സ്വീകരിക്കണം, അംഗീകരിക്കണം, തിന്നണം. तो यानी कि खास रूप में प्रभु को याद करना, स्मरण करना मतलब क्या है? हम उनको प्रार्थना में और आराधना में ये बात को हमें मनन करना है, उसको ध्यान करना है। നമ്മള് സ്വർഗത്തിൽ കർത്താവിനെ ആരാധിക്കുന്ന കാര്യം വായിക്കുമ്പോൾ जब स्वर्ग में आराधना चल रहा है उस विषय में जब हम पढ़ते समय में അവിടെ വെളിപ്പാട് പുസ്തകം 5-ാം അധ്യായം प्रकटीकरण का पुस्तक 5वां अध्याय അതിലെ 6-ാം വാക്യം वाक्य 6 पढ़ेंगे। तब मैंने उस सिंहासन और चारों प्राणियों और प्राचीनों के बीच में मानो एक वध किया हुआ मेमना खड़ा ആണോ? देखा। അവിടെ സ്വർഗത്തിൽ എന്താണ് കാണുന്നത്? वहां पर स्वर्ग में क्या देख रहे हैं हम? അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാട്, एक वध किया हुआ मेमना, അല്ലെങ്കിൽ പൗലോസിന്റെ ഭാഷയിൽ ക്രൂശിക്കപ്പെട്ട ക്രിസ്തു. ये अगर यानी कि पौलुस के भाषा में अगर हम देखें तो क्रूशित हुआ यीशु मसीह। ഇവിടെ വെളിപ്പാട് പുസ്തകം ലാസ്റ്റ് പുസ്തകമാണ്. हम जानते हैं कि प्रकाशित का पुस्तक वो आखिरी पुस्तक है। അപ്പൊ ക്രൂശിൽ മരിച്ച ക്രിസ്തുവിനെ ആണ് അവിടെ പ്രതിബിംബിക്കുന്നത്. तो जो क्रूस पे मरा हुआ प्रभु उसी को आखिरी पुस्तक में भी प्रतिबिंबित करके बता रहा है। അതിന്റെ 12-ാം വാക്യം വായിക്കുമ്പോൾ उसका 12वां वाक्य में पढ़ते समय में ഈ ക്രിസ്തുവിനെ അംഗീകരിക്കേണ്ടത് എങ്ങനെയൊക്കെയാണ്, അല്ലെ അവനെ തിന്നേണ്ടത് എങ്ങനെയൊക്കെയാണെന്നുള്ള ഒരു വിശദീകരണം കൊടുക്കണം. ये मसीह को इस वध हुआ मेमना को कैसा स्वीकारना है, कैसा आराधना करना है, अर्थात इसको कैसा खाना है, वो बाकी 12 में हम पढ़ते हैं। അപ്പൊ ദൈവത്തിന്റെ സന്നിധിയിൽ വരുമ്പോൾ इसलिए परमेश्वर की उपस्थिति में आते समय में നമ്മൾ പണ്ട് ജഡത്തിൽ ശക്തിയുള്ളവരായിരുന്നു, हम लोग एक समय में शारीरिक रीति से बहुत बलवान थे, ധനവാനാണ്, हम लोग बहुत धनी लोग थे, ലോകജ്ഞാനമുണ്ട്, संसार का ज्ञान बहुत था हमें, ലോകത്തിന്റെ ബലമുണ്ട്, संसार का बल था, ബഹുമാനമുണ്ട്, संसार का आदर था, മഹത്വമുണ്ട്, संसार का महिमा था, മറ്റുള്ളവരുടെ മുമ്പിൽ നമ്മൾ എന്തോ ആണ്, നമ്മള് നന്ദി സ്വീകരിക്കാൻ യോഗ്യരാണ് എന്നൊക്കെയുള്ള ഒരു ചരിത്രം നമുക്കുണ്ട്. അത് പൂർണ്ണമായും ഛേദിക്കപ്പെടും. और फिर संसार में दूसरे लोगों के सामने हमारा पहचान और इज्जत ऐसा था कि बाकी के लोग, मुझे संसार के लोग हमेशा धन्यवाद करना चाहिए क्योंकि सारा धन्यवाद का योग्य मैं खुद हो करके इस रीति का शारीरिक स्वभाव जो पुराना मनुष्य का स्वभाव है वो सब क्रूश में अलग होना है। എന്നിട്ട് പിതാവിന് മുമ്പിൽ പറയണം, और फिर पिता की उपस्थिति में आकर कहना है ഇനി ഞാനല്ല, अभी मैं नहीं, ഇനിയും अभी അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാണ്, ये वध हुआ मेमना, അവനാണ് ശക്തി. वो है അത് सामर्थ्य। കർത്താവിന്റെ ശക്തിയെ തിന്നുക തന്നെയാണ്. तो मतलब और मैं जब ये विश्वास करता हूं तो मैं तभी प्रभु का सामर्थ्य तो मैं खा रहा हूँ। അതാണ് പഴയ നിയമത്തിൽ പുരോഹിതന്മാർ അറുക്കപ്പെട്ട ആടിനെ തിന്നുന്നത്. यही बात को हम देखते हैं कि पुराने नियम में जब याजक लोग वो वध हुआ मेमने को सिर्फ वो जो बलिदान करने के लिए मेमना लाते थे वो सिर्फ याजक लोग ही खाते थे। അപ്പോൾ ഈ അർത്ഥത്തിൽ അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാട് എന്റെ ശക്തിയാണ്, എന്റെ ധനമാണ്, എന്റെ ജ്ഞാനമാണ്, എന്റെ ബലമാണ്, എന്റെ ബഹുമാനമാണ്, എന്റെ മഹത്വമാണ്. അതിന് ഞാൻ പിതാവായ ദൈവത്തിന് ഈ പുത്രനെ തന്നതിന് നന്ദി എന്ന് നിരന്തരം നമ്മൾ പറയുമ്പോൾ അവൻ മൂലം ജീവിക്കുക. तो इस तरह जब मैं प्रभु के पिता परमेश्वर की उपस्थिति में आते समय में मैं क्या कर रहा हूँ, हे पिता परमेश्वर, आपने जो मुझे जो मेरे लिए आपका पुत्र जो मेरे लिए मेमना बनकर आया है वो मेरे लिए सामर्थ है, वो मेरे लिए धन है, वो मेरे लिए ज्ञान है, वो मेरे लिए शक्ति है, वो मेरे लिए आदर है, वो मेरे लिए महिमा है। इसलिए ये सब बातों के लिए सारा बातों का धन्यवाद स्वीकारने के लिए योग्य सिर्फ एक ही व्यक्ति है, प्रभु यीशु मसीह बोलकर मैं पिता की उपस्थिति में मैं आ रहा हूँ। ഇതേ കാര്യമാണ് നമ്മൾ എബ്രായ ലേഖനം 13-ാം അധ്യായത്തിൽ വായിക്കുന്നത്. यही बात हम इब्रानियों का पुस्तक उसका 13 अध्याय में जब हम पढ़ते हैं, ജനത്തെ ശുദ്ധീകരിക്കാൻ മൃഗത്തിന്റെ ഉടൽ പാളയത്തിന് പുറത്ത് വെച്ച് ചുട്ടുകളയും. हम लोग देखते हैं कि लोगों को शुद्धिकरण करने के लिए वहां पर वो तंबू के बाहर जाकर उसको जलाया जाता है, അല്ലെങ്കിൽ അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാട്, यानी कि जो वध हुआ मेमना, അത് ജനത്തെ വിശുദ്ധീകരിക്കാൻ, ജനങ്ങളിൽ നമ്മളെ സ്വീകരിക്കാൻ, ദൈവത്തിന്റെ സന്നിധിയിൽ നമ്മൾ സ്വീകരിക്കപ്പെടാൻ, यानी कि वो लोगों को पवित्र करने के लिए, यानी कि ये लोग अभी प्रभु की उपस्थिति में स्वीकारा जाए, അറുത്ത് തിന്നുക. वो लोग क्या करते थे, उसको काट कर खाते थे। എന്ന് പറഞ്ഞാൽ ക്രിസ്തു മരിക്കേണ്ടി വന്നതിന്റെ സാഹചര്യം മനസ്സിലാക്കുക. यानी कि क्या हम लोग, हे मसीह तू तेरा मरने का कारण क्या है वो हम मनन कर रहे हैं। എന്നാൽ ഈ ഭൂമിയിലുള്ള ഏതെങ്കിലും കാര്യത്തോടുള്ള ബന്ധത്തിലല്ല നമ്മൾ ഇങ്ങനെ യേശുവിനെ ശീലങ്ങൾ നമ്മുടെ വായിക്കുക. അടുത്ത വാക്യം നമ്മൾ വായിക്കുക. ആകയാൽ നാം അവനെ നിന്ന് ചുമന്നുകൊണ്ട് പാളയത്തിന് പുറത്ത് അവന്റെ അടുക്ക ചെല്ലുക. ഇവിടെ നമുക്ക് നിലനിൽക്കുന്ന നഗരമില്ല, ഇവിടെ നമുക്കൊന്നും നിലനിൽക്കുന്നില്ല. तो इसके लिए वहां पर हम प्रभु की उपस्थिति में आते समय में हम लोग हमेशा प्रभु ने हमारे लिए जो आत्मिक रीति से किया उसी बात का हमें आराधना करना है, संसार का कोई बात के लिए नहीं करना है। इसके लिए हमें आओ उसे जो हमारे लिए निंदा सहा और उपहार किया उस छावनी के बाहर आकर उस प्रभु की उपस्थिति में आओ, क्योंकि यहाँ पर हमारे लिए कोई स्थिर रहने वाला नगर नहीं है। അതായത് നമ്മുടെ ശക്തി, यानी कि हमारा सामर्थ, നമ്മുടെ ധനം,
हमारा धन, ജ്ഞാനം, हमारा ज्ञान, ബലം, हमारा बल, ബഹുമാനം, हमारा आदर, മഹത്വം हमारा महिमा, ഒന്നും നിലനിൽക്കത്തില്ല. यहाँ पर हमारा कुछ भी यहाँ पर टिकेगा नहीं, എന്നാൽ നിലനിൽക്കുന്നത് ഒന്ന് മാത്രമേ ഉള്ളൂ, परंतु टिकने वाला एक ही बात है, യേശു ക്രിസ്തുവിന്റെ ശക്തി, यीशु मसीह का सामर्थ, അവന്റെ സാമ്രാജ്യം, उनका राज्य, അവന്റെ ബഹുത്വം, उनका महत्व, അവന്റെ ഐശ്വര്യം, उनका ऐश्वर्यता, അവന്റെ സൗന്ദര്യം उनका सुंदरता, ആയതുകൊണ്ട് इसीलिए ഈ സത്യം ഗ്രഹിച്ചിട്ട് ഇത് തിന്നുക എന്ന് പറഞ്ഞാൽ ഹൃദയത്തിൽ പൂർണ്ണമായി ദൈവം അംഗീകരിക്കണം. ये बात, ये सच्चाई को ग्रहण करके उसको खाना है, मतलब क्या, पूर्ण मन से उसको विश्वास करना है. എന്നിട്ട് അതിന്റെ 15-ാം വാക്യം ഇബ്രായ ലേഖനം 13:15. और फिर इब्रानियों 13:15 में हम पढ़ते हैं, इसलिए हम उसके द्वारा स्तुति रूपी बलिदान हाँ। अर्थात उन ऊँटों का फल जो उसके नाम का अंगीकार करते हैं हाँ। परमेश्वर को सर्वदा चढ़ाया करें. ഇതാണ് ദൈവസന്നിധിയിൽ ഈ നമ്മളിപ്പം 13:15 പറയുന്നതാണ് നമ്മള് വെളിപ്പാട് പുസ്തകം 5:12 പറയുന്നത്. तो यही बात जो हमने इब्रानियों का पुस्तक 13:15 में जो अभी हमने पढ़ा, वही बात प्रकटीकरण 5 में भी हमने पढ़ा. അവന്റെ നാമത്തെ ഏറ്റു പറയാൻ കർത്താവായ യേശുവേ കർത്താവായ യേശു എന്ന് പറയുന്നതല്ല, उनका नाम को अंगीकार करना मतलब क्या, हे प्रभु यीशु, हे प्रभु यीशु, ऐसा बार बार बोलना ऐसा नहीं. കുഞ്ഞാടേ हे मेमना, നീ അറുക്കപ്പെട്ടു, तेरा वध, तू वध हुआ, അറുക്കപ്പെട്ട നിന്നെ ഞാൻ തിന്നുന്നു, तू मेरे लिए काटा गया, इसलिए तुझे मैं खा रहा हूँ, കാരണം ശക്തി നിനക്കാണ്, क्योंकि सारा सामर्थ तेरा है, മഹത്വം നിനക്കാണ്. महिमा तेरा है, അവിടെ അതിന്റെ 12-ാം വാക്യത്തിൽ അതിന് ധനം നിനക്കാണ്, धन तेरा है, ബലം നിനക്കാണ്, बल तेरा है, ബഹുമാനം നിനക്കാണ്. आदर तेरा है. ഇങ്ങനെ ഈ രീതിയിൽ യേശുക്രിസ്തുവിനെ ദൈവസന്നിധിയിൽ ഓർക്കുക എന്നുള്ളതാണ്, ദൈവസന്നിധിയിൽ തിന്നുന്നതാണ് കർത്താവ് പറഞ്ഞത്. ഞാൻ എന്റെ പിതാവൻ പോലെ ജീവിക്കുന്നത് പോലെ എന്നെ തിന്നുന്നവൻ എന്ന് പറഞ്ഞാൽ എന്റെ രക്തവും മാംസവും തിന്നുന്നവൻ എന്നെ പോലെ ജീവിക്കും. इस तरह परमेश्वर की उपस्थिति में आकर ये सारा बातों को जो प्रभु ने हमारे लिए किया है उसको अंगीकार करना, उसको मानना ही है, जो हम लोग यूहन्ना का पुस्तक 6वां अध्याय में पढ़ा, जो मुझे खाएगा वो मेरे द्वारा जिएगा. इस तरह हम लोग प्रभु को खा रहे हैं और प्रभु को पी रहे हैं. ഇങ്ങനെ ക്രിസ്തുവിനെ മഹത്വപ്പെടുത്തുമ്പോൾ അല്ലെങ്കിൽ ക്രിസ്തുവിനെ ഭക്ഷിക്കുമ്പോൾ, इस तरह जब हम लोग प्रभु का महिमा करते हैं, यानी प्रभु को खाते हैं, പിതാവായ ദൈവം മഹത്വപ്പെടും. इससे इसके द्वारा पिता परमेश्वर महिमा लेता है. അല്ലാതെ നമുക്ക് പിതാവിനെ മഹത്വപ്പെടുത്താൻ വേറൊരു വഴിയില്ല. इसके अलावा दूसरा कोई रास्ता नहीं है पिता परमेश्वर को महिमा करने के लिए. കർത്താവ് ഭൂമിയിലായിരുന്നപ്പോൾ അവനെ പറഞ്ഞൊരു കാര്യം, जब प्रभु इस भूमि में था तब उन्होंने एक बात कहा था. അതിന്റെ 17-ാം അധ്യായം यूहन्ना का सुसमाचार 17 अध्याय, അതിന്റെ 1-ാം വാക്യം വായിക്കുമ്പോൾ, उसका पहला वाक्य में जब हम पढ़ते हैं 17:1, यीशु ने ये बातें कही और अपनी आंखें आकाश की ओर उठाकर कहा, हे पिता, वह घड़ी आ पहुंची है, अपने पुत्र की महिमा कर कि पुत्र भी तेरी महिमा करे. എങ്ങനെയാണ് കർത്താവായ യേശുക്രിസ്തു പിതാവ് മഹത്വപ്പെടുക്കുവാൻ പുത്രനെ മഹത്വപ്പെടുത്തണമെന്ന് പറഞ്ഞത്? किस रीति से है प्रभु यीशु मसीह कहता है कि हे पिता, तुझे महिमा मिलना है तो पुत्र को महिमा कर? അറുക്കപ്പെട്ടതിലൂടെയാണ്. वो कैसा होगा जब वो काटा जाएगा. അതിന്റെ 13-ാം അധ്യായം उसी യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം यूहन्ना का सुसमाचार 13 अध्याय, അതിന്റെ 31-ാം വാക്യം, उसका 31 में पढ़ते हैं 31. जब वह बाहर चला गया तो यीशु ने कहा, अब मनुष्य के पुत्र की महिमा हुई है और परमेश्वर की महिमा उसमें हुई है. നോക്കുക, അവൻ പോയ ശേഷം, तो वो बाहर निकलने के बाद, അവൻ പോയെന്നറിയാൻ നമുക്കറിയാം, वो बाहर गया, मतलब वो कौन है हम जानते हैं. യൂദ, हम जानते हैं यूदास इस्करियत കർത്താവിനെ ഒറ്റിക്കൊടുക്കാനായിട്ട് प्रभु को पकड़ने के लिए പണം എണ്ണി കൊടുത്തപ്പോൾ जब उसको धन गिनकर दिया गया था, യേശു അറുക്കപ്പെടാനുള്ള എല്ലാ നിയമപരമായ സാധ്യതകളും വെളിപ്പെട്ടു. हाँ, तो वो जब पकड़वा जाने के लिए सब बात वहां पर बोला, तो यीशु मसीह किस रीति से पकड़ा जाएगा, इस तरह का सब बातों का तरकीबें वहां पर वो लोग ने प्लान कर दिया था. അപ്പം അദ്ദേഹം പോയ उടനെ അതേ കർത്താവ് പറയുകയാണ്, तो जैसे ही मतलब अभी यूदास क्यों बाहर जा रहा है, पकड़ने का प्लान आगे बढ़ाना था, तो इससे जैसे ही यूदास बाहर निकला, ഞാൻ പിതാവിനെ മഹത്വപ്പെടുത്തേണ്ടതിന് हे पिता, मैं आपको महिमा करने के लिए പുത്രൻ മഹത്വപ്പെടുകയാണ്. मनुष्य का पुत्र महिमा अभी होगा. എങ്ങനെ? कैसा? അറുക്കപ്പെടുന്നതിലൂടെ, जब वो काटा जाएगा, वो वध होगा तब, അല്ലെങ്കിൽ നമുക്ക് വേണ്ടി മരിക്കുന്നതിലൂടെ. यानी कि हमारे लिए जब प्रभु मरेगा. ഇനി അതിന്റെ 12-ാം അധ്യായം, अभी उसी का 12 अध्याय, അതിന്റെ 27-ാം വാക്യം, उसका 27 में हम पढ़ते हैं. अब मेरा जी व्याकुल है, इसलिए अब मैं क्या कहूँ, हे पिता, मुझे इस घड़ी से बचा नहीं, क्योंकि मैं इसी कारण इस घड़ी को पहुंचा हूँ. ഇത് പിതാവിനെ മഹത്വം, കാരണം യേശുവിന്റെ കഷ്ടത, മരണം, മൃത്യു, അറുക്കപ്പെട്ടത് പിതാവിന് മഹത്വമാണെന്ന് അടുത്ത വാക്യം വായിക്കുന്നു. तो इस रीति से देखो, प्रभु इस तरह कष्ट से जाना, वेदना से जाना, दुख उठाना, क्लेश उठाना, ये सब बातों में पिता का नाम का महिमा है करके अगला वाक्य में भी हम पढ़ते हैं 28.
हे पिता अपने नाम की महिमा कर। അപ്പം हाँ बस അതിന്റെ 27-ാം വാക്യവും 28-ാം വാക്യം എങ്ങനെയാണ് കണക്റ്റഡ് ആയിരിക്കുന്നത്? देखो 27वां वाक्य 28वां वाक्य के साथ कैसा जुड़ा हुआ है? അപ്പം ഒരു യോഗ്യതയും ഇല്ലാത്ത നരകത്തിലേക്ക് പോകേണ്ട കുഷ്ഠരോഗികളായ മനുഷ്യർക്ക് വേണ്ടി പാപമില്ലാത്തവനായ ദൈവത്തിന്റെ ഏകജാതനായ പുത്രൻ രക്തം ധരിച്ച് മാംസമുള്ളവനായി വന്ന് ഇവർക്ക് വേണ്ടി രക്തം ചിന്തി മരിക്കുമ്പോൾ ദൈവം കരുണയും കൃപയും ഉള്ളവനാണെന്ന് യേശു ക്രിസ്തു സമൂഹ മധ്യേ ലോകരുടെ മധ്യേ വെളിപ്പെടുത്തി മനുഷ്യന്റെ ഹൃദയത്തിൽ നിന്നും ആ സാത്താന്റെ സാക്ഷ്യം നീക്കളഞ്ഞ് ദൈവം നല്ലവനാണെന്ന് അതരം കൊണ്ട് ഹൃദയം കൊണ്ട് രുചിച്ചറിയാൻ യേശു ക്രിസ്തു ഒരു വേദി ഒരുക്കിയതാണ് കാൽവരി ക്രൂശിലെ മരണം. आमेन। तो ये जो मनुष्य जात जो श्राप से भरा हुआ, जो सिर्फ नरक के लिए जाने के लिए योग्य है, उन लोगों को मतलब ऐसा गिरा हुआ अवस्था को बचाने के लिए प्रभु यीशु मसीह जो परमेश्वर है उन लोगों को उनको मनुष्य रूप धारण लेना पड़ा, उनका शरीर में लहू लेकर वो आना पड़ा ताकि मनुष्य जात को बचाने के लिए वो लहू बहा सके। और वो ऐसा क्यों कर रहा है? क्योंकि ये बात साबित करना चाहता है कि परमेश्वर जो ये मनुष्य को नरक डालने वाला था, अब यही परमेश्वर है जो मनुष्य से प्रेम करता है, मनुष्य के ऊपर करुणा और दया दिखाता है। ये बात का वेदी स्थापना करने के लिए, ये बात का ये कि परमेश्वर मनुष्य से प्रेम करता है, ये सारा मनुष्य जात को बताने के लिए वो पर क्रूस तैयार किया गया था। तो जब क्रूस में मरेगा ये बात साबित होगा कि परमेश्वर मनुष्य से बहुत प्रेम करता है। നമ്മളെ മുടിയനായ പുത്രൻ തിരിച്ചു വരുമ്പോൾ जब वो उड़ाव पुत्र घर पे वापस लौट कर आया അപ്പൻ പറയുകയാണ്, तब पिता ने कहा തടിപ്പിച്ച കാളെ അറുക്കുക. सबसे तगड़ा मेमना को तुम लोग, बछड़े को तुम लोग काटो। അതെന്താണ്? उसका अर्थ क्या है? നമ്മുടെ കർത്താവിന്റെ മരണം കൊണ്ട് ലഭിക്കുന്ന സ്വീകാര്യമാണ്. यानी कि हमारा पिता परमेश्वर का एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह को वध होने के द्वारा या उनको काटने के द्वारा मिलने वाला हमको आशीष। അങ്ങനെ കർത്താവായ യേശു ക്രിസ്തു പിതാവിനെ മഹത്വപ്പെടുത്തുന്നത് അറുക്കപ്പെട്ടത് കൊണ്ടാണ്. इस तरह यीशु मसीह ने अपना पिता को महिमा कैसा दिया? जब वो वध हुआ, जब उसे काटा गया क्रूस पर। അപ്പോൾ ക്രിസ്തുവിന്റെ നാമത്തിൽ രക്ഷ പ്രാപിക്കുന്നവരെ ഈ അർത്ഥത്തിൽ എത്തിയില്ലെങ്കിൽ, ഈ അർത്ഥത്തിൽ ക്രിസ്തുവിനെ തിന്നുന്നില്ലെങ്കിൽ എന്മൂലം ജീവിക്കും. അല്ലെങ്കിൽ ക്രിസ്തുവിന് ഈ അർത്ഥം തിന്നുന്നില്ല, നമുക്ക് യേശുവിന്റെ പേര് മാത്രമേ ഉള്ളൂ, യേശു ചെയ്ത പ്രവൃത്തിയെ കുറിച്ചുള്ള ബോധ്യമില്ല എങ്കിൽ നമ്മൾക്ക് അപ്പോൾ രക്ഷ ഒരു യേശുവിൽ ജീവിക്കുന്ന ഒരു അനുഭവത്തിൽ എത്തിയില്ല. तो इसके लिए जो विश्वास करने वाले लोग प्रभु की उपस्थिति में आते समय में ये बात पर विश्वास करना है कि प्रभु किस रीति से हमारे लिए कष्ट उठाया, हमारे लिए वेदना सा, हमारे लिए वध हुआ और वो क्रूस पर मरा, ये बात का सही ग्रहण नहीं है। यानी कि प्रभु को इस बात पर सही रीति से विश्वास करके प्रभु को नहीं खा रहे तो बाहरी रूप में एक विश्वास रहेगा, परंतु प्रभु हमारे लिए कष्ट सहकर मरा है करके ये बात का पूर्ण विश्वास नहीं रहेगा तो मसीह जीवन में हमको आनंद नहीं मिलेगा। നമ്മൾ വെളിപ്പാട് പുസ്തകം 5-ാം അധ്യായം അതിന്റെ 13-ാം വാക്യം 12-13 വാക്യം വായിക്കുമ്പോൾ तो प्रकटीकरण का पुस्तक उसका 5:12 में जब हमने पढ़ा, അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാടിന് ഇങ്ങനെയാണ് നമ്മൾ ഓരോ വിശ്വാസിയും ഈ കുഞ്ഞാടിന്റെ അടുക്കൽ വന്നിട്ട് പിതാവിന് മുമ്പിൽ ഈ പുത്രനെ ഉയർത്തുകയാണ്. അത് കർത്താവേ, എന്റെ ശക്തിയും എന്റെ ബലവും എന്റെ സൗന്ദര്യവും എന്റെ മഹത്വവും എന്റെ എല്ലാം ക്രൂശിൽ സമ്പൂർണ്ണ നീ അറക്കപ്പെട്ടതോടുകൂടെ അതെല്ലാം ഞാൻ ന്യായം വിധിക്കപ്പെട്ടു, ഞാൻ മരിച്ചു, ഇനി ഉയർത്തെഴുന്നേറ്റിട്ട് ഇനി യേശു എന്റെ ബലമാണ്, യേശു എന്റെ ജീവനാണ്, യേശു എന്റെ ശക്തിയാണ് എന്ന് പിതാവിന് മുമ്പിൽ പറയുന്നതാണ് പിതാവിന് മഹത്വവും ശരിക്കുള്ള യേശുവിനെ തിന്നുക എന്ന് അർത്ഥമാക്കുന്നത്. तो सच्चा आराधना अभी विश्वासी क्या करता है? वो जब प्रभु की उपस्थिति में आते समय में कि वध हुआ मेमना है सबसे बलवान करके, एक समय में मैं सामर्थी और मेरा धन पर मैं आश्रय करता था, मेरा ज्ञान और शक्ति और मैं अपने आप में आदर और अपने आप में महिमा ढूंढता था, परंतु अब मैं विश्वासी, अब मैं प्रभु की ओर देखते समय में ये प्रभु जो मेरे लिए काटा गया, ये प्रभु जो मेरे लिए वध हुआ, जिसमें मैं जब विश्वास करते समय में मैं प्रभु के साथ मर गया, उस मरने की वजह से मेरे अंदर पुनरुत्थान का जीवन आ चुका है। उस पुनरुत्थान का जीवन से भरकर मैं पिता की उपस्थिति में अभी आकर क्या कह रहा हूँ कि सब बातों के लिए ये मेमना जो मेरे लिए वध हुआ, अब वो सामर्थ्य है, उसका धन है, उसका महिमा, उसका ज्ञान, शक्ति, आदर, महिमा, प्रशंसा सब उसी का है बोलकर मैं प्रभु को मैं खा रहा हूँ। ഇങ്ങനെ ദൈവസന്നിധിയിൽ നാം കുഞ്ഞാടിനെ അറുത്ത് ഭക്ഷിക്കുമ്പോൾ इस तरह प्रतिदिन मैं प्रभु को मैं काट कर जब मैं खा रहा हूँ, പിതാവ് മഹത്വം കൊടുക്കും. पिता महिमा लेता है। 5-ാം അധ്യായത്തിന്റെ 12 കഴിഞ്ഞിട്ട് 13-ാം വാക്യം വായിക്കാം. ये बात जब हम लोग यही बात को हम प्रकटीकरण का पुस्तक 5:12 पढ़ने के बाद 13वां वाक्य क्या लिखा है? फिर मैंने स्वर्ग में और पृथ्वी पर और पृथ्वी के नीचे और समुद्र की सब सृजी हुई वस्तुओं को और सब कुछ को जो उनमें है यह कहते सुना, जो सिंहासन पर बैठा है उसका और मेमने का धन्यवाद और आदर और महिमा और राज्य युगानुयुग रहेगा। ക്രിസ്തുവിനെ കൂടാതെ പിതാവിനെ മഹത്വപ്പെടുത്താൻ ആർക്കും കഴിയില്ല. देखो, मसीह को छोड़कर, मसीह को अलग करके कोई भी
पिता परमेश्वर का आराधना नहीं कर सकता। അപ്പൊ സിംഹാസനത്തിൽ ഇരിക്കുന്ന പിതാവായ ദൈവത്തിന് മഹത്വം വരുന്നത് അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാടിന് മഹത്വം കൊടുക്കുന്നതിലൂടെയാണ്. तो सिंहासन पे बैठा हुआ पिता परमेश्वर को अगर आदर महिमा देना है तो वध किया हुआ मेमना के द्वारा ही दे सकते हैं। അവിടെ നമുക്ക് അതിന്റെ 4-ാം അധ്യായം रेवलेशन प्रकटीकरण का पुस्तक 4 का അതിന്റെ 9 മുതലുള്ള 9-10 വാക്യം കൂടെ വായിക്കാം. 9-10-11 കൂടെ വായിക്കാം. उसका 9, 10, 11 भी पढ़ेंगे। जब वे प्राणी उसके जो सिंहासन पर बैठा है, സോറി അതിന്റെ 8 മുതൽ വായിക്കാം. 8 से पढ़ेंगे। चारों प्राणियों के चह पंख है और चारों और भीतर आंखें ही आंखें हैं, और वे रात दिन बिना विश्राम लिए यह कहते रहते हैं, पवित्र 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 प्रभु परमेश्वर सर्वशक्तिमान, जो था और जो है और जो आने वाला है। जब वे प्राणी उसकी जो सिंहासन पर बैठा है और जो युगान युग जीविता है महिमा और आदर और धन्यवाद करेंगे, तब 24 प्राचीन सिंहासन पर बैठने वाले के सामने गिर पड़ेंगे और उसे जो युगान युग जीविता है प्रणाम करेंगे, और वे अपने अपने मुकुट सिंहासन के सामने यह कहते हुए डाल देंगे, हे हमारे प्रभु और परमेश्वर, तू ही महिमा और आदर और सामर्थ के योग्य है, क्योंकि तू ही ने सब वस्तुएं सृजी और वे तेरे ही इच्छा से थी और सृजी गई। ഇത് വായിച്ചപ്പോൾ നമ്മള് ശ്രദ്ധിച്ചു വായിച്ചാൽ, പരിശുദ്ധാത്മാവിന്റെ കൃപയോടെ വായിച്ചാൽ അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാടിന് ഒരു പദമില്ല. കാരണം ദൂതന്മാര് ദൈവത്തെ ആരാധിക്കുമ്പോൾ പുത്രനെയും പിതാവിനെയും ആരാധിക്കുന്നു. അവിടെ കുഞ്ഞാടിൽ നീ അറുക്കപ്പെട്ടു എന്നൊരു പദമില്ല. ദൈവത്തോട് പറയാണ്, നീ പരിശുദ്ധൻ പരിശുദ്ധൻ പരിശുദ്ധൻ. ആ ക്രമമല്ല 5-ാം അധ്യായം 10 മുതൽ വായിക്കുന്നത്. കുഞ്ഞാടിൽ നീ അറുക്കപ്പെട്ടു, ദൈവത്തിന്റെ സ്നേഹം വെളിപ്പെടുത്തിയതാണ് ആരാധന വിഷയം. तो देखो यहाँ पर हम लोग जब ये 4था अध्याय 8 से जब पढ़ते समय में, यहाँ पर अगर एक बात आप पढ़ते समय में पवित्र आत्मा का मदद से जब आप पढ़ेंगे तो एक बात आपने गौर किया होगा, यहाँ पर मेमना मेमना करके एक बार भी शब्द इस्तेमाल नहीं किया है, क्योंकि यहाँ पर सारे स्वर्गदूत लोग, सारे जीवी या स्वर्गीय जीवी, स्वर्गदूत लोग, ये स्वर्गीय जीवी यहाँ किसका आराधना कर रहे हैं? यहाँ पर प्रभु परमेश्वर यीशु मसीह और परमेश्वर पिता का आराधना वहां पर हो रहा है। परंतु 5वां अध्याय में आते समय में वहां पर जो सच्चा आराधना है वो मेमना के द्वारा पिता परमेश्वर को मिलने वाला आराधना है, जो सच्चा आराधना है। तो 4था अध्याय में लिखा हुआ आराधना स्वर्गीय जीवियों का आराधना है। നമ്മള് ചിന്തിച്ച വാക്യം, तो इसलिए हमने जो शुरुआत में लिया हुआ जो वाक्य യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം 6-ാം അധ്യായം यूहन्ना का सुसमाचार 6वां अध्याय 17-ാം വാക്യം, उसका 57 में जब हमने पढ़ा, 57-ാം വാക്യം, 57 में ജീവനുള്ള പിതാവ് എന്ന് പറഞ്ഞാൽ കർത്താവായ യേശു ക്രിസ്തു ഭൂമിയിൽ ജീവിച്ചപ്പോൾ എന്റെ കർത്താവ് സ്വർഗസ്ഥനായ പിതാവിനെ അല്ലാതെ വേറെ ഒന്നും കർത്താവായ യേശു ക്രിസ്തുവിന്റെ ഹൃദയത്തിലേക്ക് അവൻ സ്വീകരിച്ചില്ല. जैसा जीवित पिता ने, यानी कि प्रभु यीशु मसीह जब इस दुनिया में रहते समय में कि जीवित पिता जो स्वर्गीय पिता है उनको जो जो कार्य बोला बात वो सब बातों को मानकर, पिता का सब इच्छा को मानकर अपने हृदय में मानकर चला। എന്നാൽ നമ്മളോടുള്ള ബന്ധത്തിൽ പറയുമ്പോൾ, परंतु हमारे विषय में जब आते समय में ഒരു മരണം ഉണ്ടായിട്ട് एक मृत्यु होकर അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാട് काटा हुआ वध हुआ मेमना അവന്റെ മാംസം തിന്നുകയും उनका मांस खाकर രക്തം കുടിക്കുകയും उनका लहू पीकर, എന്ന് പറഞ്ഞാൽ കർത്താവായ യേശു അവന്റെ ഹൃദയത്തിൽ പിതാവിനെ പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടും പൂർണ്ണ ആത്മാവോടും പൂർണ്ണ മനസ്സോടും സ്വീകരിച്ചതുപോലെ യേശുവിന്റെ മരണപുനരുദ്ധാനം നമ്മുടെ ഹൃദയത്തിൽ പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടെ സ്വീകരിക്കുമ്പോൾ ഇത് നിരന്തരമായ ഒരു സ്വീകാര്യവും അംഗീകാരമായിരിക്കും. जैसा ये प्रभु यीशु मसीह दुनिया में रहते समय में जीवित पिता को देखकर वो पूर्ण हृदय से पूर्ण मन से पिता का सब बातों को मानकर जिया, उसी तरह हम विश्वासी यीशु मसीह को देखते समय में उनका मृत्यु और उनका मरा हुआ कारण को देकर, उस बात को देखकर विश्वास करके उनको खाना है पीना है। और ये ऐसा करते समय में आत्मा में भर जाते तो ये हम लोग प्रतिदिन हम लोग प्रभु को खाते पीते या और आनंद में बढ़ते रहेंगे। പിന്നെ കർത്താവ് അതിന്റെ 58-ാം വാക്യത്തിൽ പറയുക, और फिर 58 में प्रभु कहता है, സ്വർഗത്തിൽ നിന്ന് ഇറങ്ങി വന്ന അപ്പമിതാകും. जो स्वर्ग से उतरा हुआ रोटी वो ये है, പിതാക്കന്മാർ തിന്നുകയും മരിക്കുകയും ചെയ്തതുപോലെ അല്ല, जो बाप दादाओं के समान जिसने खाया और वो लोग मर गए उस तरह नहीं है, ഈ അപ്പം തിന്നുന്നവർ परंतु जो ये रोटी खाएगा, എന്ന് പറഞ്ഞ അപ്പം എന്ന് പറഞ്ഞാൽ എന്താണ് അർത്ഥം? मतलब वो रोटी खाना मतलब क्या है? ഏതൊരു അപ്പവും അത് അപ്പം ആകുന്നതിന് മുമ്പേ അതിന് ഒരു റോ മെറ്റീരിയൽ ആണ്. यानी कि देखो जब भी रोटी बनने से पहले उसके पहले कुछ कच्चा पदार्थ है जो रोटी बनाने के लिए इस्तेमाल करते हैं। അവിടെ ഗോതമ്പ് തിന്നുന്നോ അരി തിന്നുന്നോ അല്ല പറയുന്നത്. तो वहां पर जब रोटी खाते समय उसका कच्चा पदार्थ जो गेहूं है, चावल है, उसके बारे में नहीं बात कर रहा। അത് ഇടിച്ച് പൊടിയാക്കി ഒരപ്പമായി തീർന്നതുപോലെ കർത്താവായ യേശു ക്രിസ്തു കാൽവരി ക്രൂശിൽ പൊടിഞ്ഞ് കട്ടമനുഭവിച്ച് അറുക്കപ്പെട്ട കുഞ്ഞാടായി നമുക്ക് തിന്നാൻ രീതിയിൽ പാകത്തിൽ പെസഹ കുഞ്ഞാടിന്റെ മാംസം ചുട്ടു തിരുന്നതുപോലെ ക്രിസ്തുവിനെ ഈ അർത്ഥത്തിൽ ഗ്രഹിക്കുകയും അവനെ തിന്നുകയും അവനെ സ്വീകരിക്കുകയും അംഗീകരിക്കുകയും ചെയ്യുന്നവരെ നിരന്തരം നിത്യ സ്വർഗരാജ്യത്തിന്റെ അവകാശികളായി ദൈവത്തിന്റെ മക്കളായി കാണുകയും ദൈവമക്കളെന്ന് വിളിക്കപ്പെടാൻ ദൈവം തന്റെ പുത്രനെ ഈ അർത്ഥത്തിൽ യാഗമാണ്. जैसा रोटी बनने के लिए हम देखते हैं कि वो गेहूं को
पहला उसको लेना पड़ता है, उसको पीसना पड़ता है, फिर उसका आटा बनाता है, फिर वो रोटी बनता है, खाने लायक बन जाता है। उसी तरह प्रभु यीशु मसीह हमारे लिए खाने लायक बनने के लिए वो हमारे लिए इस दुनिया में आया, कष्ट सहा, वेदना सहा, खून बहाया, ये सब बातों से वो गुजर कर क्रूस पे वो मरकर पुनरुद्धान होकर हमारे लिए खाने लायक बन गया, ताकि हम लोग उस पर विश्वास करके परमेश्वर का पुत्र बन सके। यही बात हम लोग पहला यूहन्ना 3 अध्याय का पहला वाक्य में हम पढ़ते हैं कि देखो पिता परमेश्वर को ये भाया कि वो हमसे इतना प्रेम किया कि उन्होंने अपने एकलौता पुत्र को हमें दिया, ताकि क्यों दिया, ताकि हम लोग उनको खाकर हम जी सके। इसे पिता परमेश्वर का प्रेम प्रकट हुआ है। അപ്പൊ തിന്നുക ജീവിക്കുക എന്നുള്ള അക്ഷരീയമായ ഭക്ഷണ പദാർത്ഥങ്ങൾ കഴിക്കുന്നത് നമ്മുടെ ശരീരം നിലനിർത്തുന്നത് പോലെ നമ്മുടെ ആന്തരികമായ നിത്യജീവൻ നിലനിർത്താൻ നമുക്ക് ക്രിസ്തുവിനെ ഭക്ഷിക്കണം. അതാണ് കർത്താവ് പറഞ്ഞു, മനുഷ്യൻ അപ്പം കൊണ്ട് മാത്രമല്ല ദൈവത്തിന്റെ വായിൽ കൂടെ പുറപ്പെട്ടു വരുന്ന സകല വചനവും, ഈ വചനമാണ് ജഡമായിട്ട് വന്ന് നമുക്ക് വേണ്ടി ഈ അർത്ഥത്തിൽ ക്രിസ്തു ആയി തീർന്നത്. आमीन। तो इसलिए जिस तरह हम लोग खाना खाने के वजह द्वारा हमें शारीरिक उन्नति मिलता है और हमारा जीवन बना रहता है, इसी तरह हमारा आत्मिक जीवन का बढ़ोतरी के लिए प्रभु यीशु मसीह जो हमारे लिए रोटी बनकर आया है उसको खाकर जीना है। इसलिए मनुष्य केवल रोटी से नहीं जीता, परंतु पिता के मुंह से आया हुआ हर एक वचन से जीता है। ये वचन हमारे लिए देहधारी बनकर आया, वो हमारे लिए रूप धारण लेकर आया, मनुष्य का रूप बनकर आया, ताकि हम उस पर विश्वास करके जी सके। ഇങ്ങനെ നമ്മൾക്ക് ഈ യേശുവിനെ ഭക്ഷിക്കാൻ അങ്ങനെ ആഗ്രഹം ഉണ്ടെങ്കിൽ, अगर इस तरह प्रभु को खाने के लिए अगर हमको सच्ची में आग्रह है, तो ദൈവത്തിന്റെ ആത്മാവ് परमेश्वर का आत्मा ധാരാളമായിട്ട് वो हमें भरपूरता से, ഐശ്വര്യമായി ക്രിസ്തുവിന്റെ വചനം നമ്മുടെ ഹൃദയത്തിലേക്ക് നൽകി തന്നുകൊണ്ടിരിക്കും. वो भंडारता की रीति से यानी भर भर के परमेश्वर का वचन हमको खाने के लिए देगा। കർത്താവ് യോഹന്നാൻ സുവിശേഷം 7 അധ്യായത്തിൽ പറയും, എന്നിൽ വിശ്വസിക്കുള്ളിൽ തിരുവെഴുത്ത് പറയുന്നു ജീവനദികൾ പൊട്ടിപ്പുറപ്പെടും. यहाँ पर यूहन्ना का सुसमाचार 7वां अध्याय में प्रभु कहता है कि जो मुझ पर विश्वास करेगा, विश्वास करने के आधार पर उसका हृदय से जीवन का नदी बहुताई से बहते रहेगा। അങ്ങനെ അതിന്റെ ഒരു ചെറിയൊരു വിവരണം നമുക്ക് തെസ്സലോനിക്കയിലുള്ള വിശ്വാസികൾ ചെയ്തതായിട്ട് കാണാൻ കഴിയും. उसका एक छोटा सा भाग हम लोग തെസ്സലോനിക്ക पुस्तक में उधर के विश्वासी लोगों ने किया करके हम देखते हैं। വായിച്ചിട്ട് അവസാനിപ്പിക്കുകയാണ്. वो पढ़ेंगे। അവിടെ അതിന്റെ 2-ാം അധ്യായത്തിന്റെ 13-ാം വാക്യം വായിക്കുമ്പോൾ उसका पहला തെസ്സലോനി 2 का 13 में हम पढ़ते हैं, ഞങ്ങൾ പ്രസംഗിച്ച ദൈവവചനം, इसलिए हमने जो परमेश्वर को धन्यवाद, हमने जो प्रचार किया हुआ जो सुसमाचार ഞങ്ങൾ കേട്ടു. तुमने उस वचन को तुमने सुना। ആ കേട്ടു എന്ന് പറയുന്നതാണ് തിന്നുക അല്ലെങ്കിൽ സ്വീകരിക്കുക. तुम लोग सुना ना मतलब क्या है कि तुम लोग ने उसको खाया, तुम लोग ने उसको स्वीकारा, മനുഷ്യന്റെ വചനമായിട്ടല്ല, परंतु वो मनुष्य की नहीं, സാക്ഷാലാകുന്നത് പോലെ परंतु परमेश्वर का वचन है जो सचमुच ऐसे ही है, അത് കൈക്കൊണ്ടതിനാൽ उसको ग्रहण किया। ഇതാണ് നമ്മൾ പ്രധാനമായിട്ട് യോഹന്നാന്റെ സുവിശേഷം 1-ാം അധ്യായം അതിന്റെ 12-ാം വാക്യത്തിൽ വായിക്കും, അവനെ കൈക്കൊണ്ട്. यही बात हम लोग यूहन्ना का सुसमाचार 1 अध्याय उसका 12वां वाक्य में, जो कोई प्रभु को स्वीकारता यानी कि उनका नाम को ग्रहण करके, ആ കൈക്കൊള്ളുന്നതിനെയാണ്, പൂർണ്ണ ഹൃദയത്തോടെ കൈക്കൊള്ളുന്നതിനെയാണ് തിന്നുക എന്ന് അർത്ഥമാക്കുന്നത്. तो ग्रहण किया का मतलब ही है यीशु मसीह को खाना। അപ്പൊ നമ്മൾ ഭൗമികമായ ഭക്ഷണം കഴിക്കുമ്പോൾ जिस तरह हम लोग शारीरिक भोजन को खाते हैं, നമ്മൾ കഴിക്കുന്ന ഭക്ഷണ എനർജി നമ്മുടെ ശരീരത്തിന് നമ്മളിൽ വ്യാപരിച്ച് നമുക്ക് ഭൗമിക പ്രവൃത്തി ചെയ്യാൻ കഴിയുന്നത് പോലെ, तो जिस तरह हम लोग शारीरिक भोजन खाने के बाद वो खाना हमारे लिए एक ऊर्जा बनता है, ताकि शरीर में हम लोग बलवंत होकर शारीरिक कार्य कर सके, उसी तरह അതിന്റെ 13-ാം വാക്യം വായിക്കുമ്പോൾ उसका 13वां वाक्य വായിക്കാം, വിശ്വസിക്കാൻ നിങ്ങളിൽ വ്യാപരിക്കും, ഓപ്പറേറ്റഡ് എനർജി ആയി തീർന്ന വചനം. और वो तुम में जो विश्वास करते हैं उसमें प्रभावशाली है, यानी कि ये प्रभावशाली मतलब क्या, आत्मिक भोजन खाने से आत्मिक ऊर्जा मिलता है। അങ്ങനെ നമുക്ക് ഒരു വാക്യോടെ വായിക്കാം. उसी के साथ और एक वाक्य है, അതേ തെസ്സലോനിക്ക ലേഖനം 1-ാം അധ്യായത്തിന്റെ 5 മുതൽ 7 വരെയുള്ള വാക്യങ്ങൾ വായിക്കാം. पहला തെസ്സലോനിക്ക 1 अध्याय 5 से 7 पढ़ेंगे जल्दी। क्योंकि हमारा सुसमाचार तुम्हारे पास न केवल शब्द मात्र ही में, वरन सामर्थ और पवित्र आत्मा में और बड़े निश्चय के साथ पहुंचा है, जैसा तुम जानते हो कि हम तुम्हारे लिए तुम्हारे बीच में कैसे बन गए थे। तुम बड़े क्लेश में पवित्र आत्मा के आनंद के साथ वचन को मानकर हमारी ओर प्रभु की सी चाल चलने लगे, यहाँ तक कि मकिदुनिया और अखया के सब विश्वासियों के लिए तुम आदर्श बने। നമുക്ക് തെസ്സലോനിക്കർ പിന്നെയും നിരന്തരം കഷ്ടങ്ങളിലൂടെ പോയിട്ടും അവര് ദൈവത്തിന്റെ വചനത്തെ, ക്രിസ്തുവിനെ ഹൃദയത്തിലേക്ക് സ്വീകരിച്ചുകൊണ്ടേയിരുന്നു. देखो തെസ്സലോനിക്ക कलीसिया के लोग बार बार कितने बड़े बड़े क्लेश और तकलीफ से वो लोग गए, परंतु ये सब अवस्थाओं में वो लोग प्रभु को बार बार खाते रहे, ग्रहण किया मतलब खाते रहा। കർത്താവിന്റെ ഉപദേശത്തിൽ ഏറ്റവും പ്രധാനമായ ഒരു കാര്യമാണ്, इसलिए प्रभु का उपदेश में सबसे बड़ा बात है, ഞാൻ എന്റെ പിതാവ് മൂലം
പിതാവിനെ പക്ഷി ജീവിക്കുന്നത് പോലെ ഒരുവൻ എന്നെ തിന്നുന്നുവെങ്കിൽ അവൻ എൻ പോലെ ജീവിക്കും. वहां पर प्रभु कहता है कि जिस तरह जीविता पिता ने मुझे भेजा और मैं पिता के कारण जीवित हूँ, वैसे ही जो मुझे खाएगा वो मेरे कारण जिएगा. നമുക്ക് കർത്താവിനെ പക്ഷി ജീവിക്കാം. इसलिए आओ हम लोग प्रभु को खाकर जिए. നമ്മൾ ഈ ലോകത്തിലുള്ള കാര്യങ്ങളൊക്കെയും കേട്ട് അത് നമ്മുടെ ഹൃദയത്തിലേക്ക് വരുമ്പോൾ അത് ഒരു ഭക്ഷണമാണ്. हम लोग जब संसार की बातों को देखते हैं, संसार के बारे में सोचते हैं, मनन करते हैं, तो वो हमारा एक भोजन बन जाता है. അത് ലോകത്തിലുള്ള ഭക്ഷണം ഉള്ളിലോട്ട് വന്നിട്ട് അകത്ത് വന്ന ദൈവവചനത്തെ ഞെക്കി പുറത്താക്കുമെന്ന് കർത്താവ് വിതയ്ക്കാൻ പോകുന്ന ഭൂമി പറഞ്ഞിട്ടുണ്ട്. तो प्रभु വായിച്ച അവസാനിക്കും. हम लोग एक आखिरी वाक्य भी हम पढ़ेंगे, क्योंकि वहां पर मत्ती का सुसमाचार 13वां अध्याय में वहां पर हम पढ़ते समय में जिस तरह संसार के बारे में जब हम सोचते समय में संसार की बातें हमारे अंदर आता है, और जो वचन जो हमारे अंदर है वो क्या करता है, वो वचन को ये संसार की बातें उसको कुचल देता है. മർക്കോസിന്റെ സുവിശേഷം 4-ാം അധ്യായം, मरकोस का सुसमाचार उसका अध्याय 4, അതിന്റെ 18-ാം വാക്യം എല്ലാം വായിക്കണ്ട, നമുക്കറിയാം. 4 का 18 सब पढ़ेंगे नहीं, सिर्फ वही भाग को हम देख रहे हैं. 4ന്റെ 18-ഉം 19-ഉം വാക്യം വായിക്കും. सिर्फ 4 का 18, 19, 20. जो झाड़ियों में बोए गए ये वे हैं जिन्होंने वचन सुना और संसार की चिंता और धन का धोखा और अन्य वस्तुओं का लोभ उनमें समाकर वचन को दबा देता है और वह निष्फल रह जाता है. बस बस. നല്ല മണ്ണിൽ വിതയ്ക്കപ്പെടും. എന്താണ് നല്ല മണ്ണ്? ക്രിസ്തുവിന്റെ വചനം കേൾക്കാനും ക്രിസ്തുവിനെ തിന്നാൻ വേണ്ടി മാത്രം ഹൃദയം വേർതിരിക്കുന്നതാണ് നല്ല ഹൃദയം. परंतु जो अच्छा भूमि पर गया मतलब क्या है, वो ऐसा वचन है जो प्रभु को पूर्ण रीति से ग्रहण करने के लिए और फलवंत हो सके, गुणवान हो सके, उस रीति से है अच्छा भूमि. Praise the Lord. Praise the Lord. നമ്മുടെ ഹൃദയം നല്ല ഒരു മണ്ണാകട്ടെ. इसलिए आओ हमारा हृदय एक अच्छा मिट्टी बन जाए, അടച്ചിട്ട തോട്ടമാകട്ടെ. एक बंद किया हुआ बगीचे के समान, മുദ്രയിട്ട ഒരു കിണർ പോലാകട്ടെ. एक छाप डाला हुआ कुआं के समान. ആ ഉത്തമഗീതത്തിൽ ശൂലമി പറയുന്നു, എന്റെ പ്രിയന് മാത്രമേ എന്റെ തോട്ടത്തിൽ വരാൻ അനുവാദമുള്ളൂ, ആരെയും ഞാൻ സ്വീകരിക്കില്ല. जैसा श्रेष्ठ गीत में शुलमी कहती है कि मेरे इस बगीचे में, इस कुएं में पानी उठाने के लिए, बगीचे में आने के लिए सिर्फ मेरा प्रिय को ही इजाजत है और कोई यहाँ पर आ नहीं सकता. ആമേൻ. Amen. Praise the Lord.